समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावो सिया राम के, प्रभु हनुमत होहु सहाय। शंकर जगत बंदे जगदीशा, सुर नर मुनि सब नावत शीशा। जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी। Hello, hello. प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। परम पावन धाम ग्राम गातापार के समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान, छोटे बड़े लइका जवान सियान, गांव के डीह डोंगर देवी देवता और अखंड नवधा रामायण समिति के समस्त अधिकारी पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष और गांव के कर्णधार, समस्त पंचायत प्रतिनिधि और तीर तखार दूर दराज अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के तरफ ले शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। जय। सर्वप्रथम श्रद्धा सुमन समर्पित होहे मानस परिवार टोनाटार बर आदरणीय सम्मानीय परम स्नेही भाई संतोष बसेल जी, पावन धाम सरखोर, बहुत पुराना परिचित गांव है, बहुत कार्यक्रम, बहुत रामायण गाए हैं। तो पावन धाम सरखोर से संतोष बसेल जी की तरफ ले 20 रुपये सप्रेम भेंट समर्पित, सम्मान में है ना, संतोष भैया के सम्मान में ताली बजा दे एक बार। लखन श्री रामचंद्र की जय। और प्रेम से बोल परम पावन धाम ग्राम सरखोर की जय। जय। पावन धाम गातापार की जय। बहुत सुंदर आयोजन और महिला स्व सहायता समूह के जतका भी आधार स्तंभ हव, जम्मो बहिनी मन, बेटी मन, महतारी मन, काबर तुही मन ला सुंदर सुंदर शब्द से नवाजे जाथे, दाई माई, बेटी माई और बहिनी माई, ऐसे हम सुने हन और सुन सुन के बोलथन, दाई माई, बहिनी माई, बेटी माई। महामाई, शीतला माई, बूढ़ी माई, काली माई, कंकाली माई, अउ भना गे तहाँ चंडी माई। लखन श्री रामचंद्र की जय। इतना मतलब, इतना सुंदर शब्द है, दाई माई, बहिनी माई, बेटी माई। ठीक है। अब मैं सोचता हूँ, जब जतका नजर भर दिखत हो तुमन अगर माई हो तो फिर हमन कोन हन? एती बैठे हे हमर पुरुष वर्ग, अउ एती मंच में हमन बैठे हैं छह झन, तो फिर हमन कोन हन? अगर तुमन माई हो तो हमी मन पीला ही। अब बोलत हो तेन ह जचना चाहिए, ठीक है ना? बोलत हो तेन ह जचना चाहिए, खात हो तेन ह पचना चाहिए, तब तो काम करही, रिएक्शन करही। अगर तुमन माई हो तो हमी मन पीला हन। अब तुमन पूछहू कइसना पीला हो, तो बाबू पीला। जय रामचंद्र की जय। स्पष्ट हो गई ना बात? पूरा हिंदुस्तान बोलथे, पूरा छत्तीसगढ़ बोलथे, तो बाबू पीला मन कहाँ के, कोन गाँव के हैं? हमन जिया भर पीला चली हो, अउ पीला कोनो दिन ले माई के बराबरी, एकर सेती तुंहर मन के प्रणाम करथन हमन। लखन श्री रामचंद्र की जय। अउ माई शब्द में जहाँ तक के बोले जाथे तो छेरी घलो माई किथन, नहीं किथन? माई नाने नान मन दिखथे ते माई मन कदी है। अउ कुकरी घलो माई किथन। बहुत प्यारा शब्द है, बहुत सम्मानजनक शब्द है। माँ, महामाई के नाम है, माता जी के नाम है महामाई। ठीक, वो स्थान में तुमन बैठे हो। कथा सुनना चाहिए जब आयोजन हो है, इतना सुंदर पंडाल बने है, इतना सुंदर लाइट है, इतना सुंदर माइक है और इतना सुंदर मंच है। कतको बड़े मानस मंडली आही, तेनो हा ए जगह में बिल्कुल हमा जाही। और जहाँ तक सामने जिन पोर्शन है, वो बिल्कुल इसमें खुले रहना चाहिए। साज के नजर में समाज दिखना चाहिए और समाज के नजर में साज दिखना चाहिए। ठीक, तो राम कथा सुनना चाहिए। काबर सुनथे तेकरो परिणाम रामायण में लिखा है, और जिन कथा नहीं सुने तो ओकरो बारे में रामायण में लिखा है। और सीधी सी बात है, हमर गांव देहात में सियान मन बोलथे, तहीं सुन ले कर न बेटा, वो किस जाथे कहीं कहिथे तो तहीं सुन ले कर न रे, हैं, काबर? तो सुनथे तेकर हो गए। बस मैं बोले बोले बात तो बोलता हूँ, अंतर अतके है, ओला अपन शैली से बोलता हूँ और जगह मिलथे तब बोलता हूँ, तब वो शब्द के महत्ता बढ़ जाथे। मैं कोनो नवा शब्द नहीं बोल सकूँ, ठीक है? शंकर भगवान के मुंह ले कथा सुन के काग भुसुंडी ह गरुड़ जी ल सुनाए, उहीच काग भुसुंडी जी ह याज्ञवल्क्य ल सुनाए, फिर काग भुसुंडी के मुंह ले कथा सुन के याज्ञवल्क्य भरद्वाज जी ल सुनाए, और फिर काग भुसुंडी ह गरुड़ जी ल सुनाए। हो गए? तो हमन तो अपन सियान मन के मुंह ले सुने हैं, अब ये तो बैठे रहे हैं ना। मोर परम प्रिय भाई, और सब दिन बचपन से लेके अभी तक के बड़े भाई के ही जगह में हूँ मैं हूँ, बड़े भाई के ही दर्जा वो मनते हैं, बंदेवी दीदी तो बड़े दीदी हो, उमा छोटे बहिनी। नहीं, ये फुल है। तब बोला भाई ला काय कहा, भाई राम। वो राम जैसे भाई और श्याम जैसे भाई, मतलब हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद, साधुवाद, धन्यवाद, शुभकामना। जीवन के हर ऊंचाई में भगवान आप दोनों ला अग्रसर रखे, वो हमारे छोटे भाई से। ये जम्मो झन के नाम एक बार ताली बजा दो, मैं निवेदन करत हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। और आदमी मया में का नहीं करे, है ना, ये ताली बजवाना है। तो भाई मन के प्रेम में मोबाइल के माध्यम से बताइए भैया, टाइम निकालने का घंटा कैसे निकाले, हो गए। माता सती कथा नहीं सुने, जतका झन महतारी मन बैठे, मैं निवेदन करत हूँ, माता सती कथा नहीं सुने, एकर सेती मइके में जाके भर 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 बर गे। और माता सीता अशोक वाटिका में कथा सुने हे, हनुमान जी के मुखारबिंद ले कथा सुने हे, एकर सेती वो बरत आगी ले उबर गे। सती ह जर गे और माता सीता ह उबर गे। ठीक, जन्मदात्री माता के कोख में रहे रहे भक्त प्रहलाद सुने हे, त उहू बरत आगी ले उबर गे। उबरना रिहिसे होलिका ला, तेने ह जर गे, और जरना रिहिसे प्रहलाद ला, तेने ह उबर गे। ठीक, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। कोई प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। साक्षात प्रमाण ये हे कि माता सती 14 दिन ले कुंभज के आश्रम में रहे हे। भगवान शंकर घलो गे रिहिस हे अउ शंकरे भगवान संग माता सती गे रिहिस हे कथा सुने बर। संग सती जग जननी भवानी। तो मात्र भगवान शंकर भर सुने हे, माता सती सुनबे नहीं करिस, काबर नहीं सुनिस? वो कथे कहइया देखे हो, कतेक मन कथा कहत होही, हाँ तो ओकर सकल ल झन देखना माता राम, सकल ल झन देख। अभी रामायण शुरू नहीं होय, जब रामायण शुरू करही तब सुन लेबे, मूल्यांकन कर लेबे, अंदाजा लगा लेबे कि वो कथा कतका बन रहिथे। कहने वाला नहीं देखना चाहिए, त काला देखना चाहिए? तो कथा कोन ढंग से कहिथे, तेन ल देखना चाहिए, ये हे मुख्य। ठीक है, काबर संसार में अगर पूजा होथे सज्जनों, तो संसार में ना सकल की पूजा नहीं होवय, अकल की पूजा होथे, अकल की पूजा होथे। हौला में पानी भरबे तेन ठंडा नहीं रहय, माटी के करसी में भरबे तेने पानी ठंडा दिखे। माटी करसी 25 रुपया के, अउ हौला कतका के? 2500 के। जब 2500 पैसा ज्यादा लगे हे, है ना? जब पैसा ज्यादा लगे तो वो ठंडा घलो ज्यादा रहना चाहिए, नहीं रहय। 25 रुपया माटी के करसी, अतका बड़ ओकर पेंदी कहूँ मनियारी कोती पड़ जाथे, तेने भग के फूट जाथे। ठीक है, तो करसी में वो गुण हे, करसी अपन आप ला ठंडा रखथे, ओमा पानी भर देबे तो पानी घलो ठंडा रखथे, अउ कोनो घमहा हा डहर चला हा, ओमा पानी पी लेथे तो ओकर अंतरात्मा घलो ठंडा रखथे। लखन श्री रामचंद्र की जय। तो जहाँ तक मैं अंदाज लगात हूँ, तहू मन जतका बैठे हो नजर भर सबसे निवेदन करत हूँ, तहू मन अंदाज लगा के देख लो। बैठे बैठे अंदाज लगा के देख लो, कोनो जगह तुमन गंज हौला पूजा होवत देखे हो? मोला 45 साल हो गे रामायण गावत, 1975 से रामायण गावत हूँ। आज 45 साल हो गे रामायण गावत, मैं कोनो जगह गंज हौला पूजा होवत नहीं देखे हूँ। पूजा होवत देखे हूँ करसी अउ करसा पूजा होवत देखे हूँ, ओकर बिना बिहाव नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। एकर ले बड़े काय उदाहरण बतावे? हैं? अच्छा, करसी कोनो चोरा के ले गे नहीं, कोनो ले गे का? अच्छा, चलो ठीक है, कोनो ले गे, तो आखिर घलो नहीं। माटी का, ओतका पैसा, 25 रुपया पूर्ति पानी पी जाथे। तो 2500 हौला ले गे तो घर वाला 3 दिन खाना पीना नहीं सूझय। हैं, आँखी कान सूख सूख ले। या डरा उठे का। लखन श्री रामचंद्र की जय। तो सकल ल नहीं देखना चाहिए था, अकल ल देखना चाहिए। काबर अकल की पूजा होथे दुनिया में। हनुमान जी सुंदर नहीं है, तो सुंदर काबर है? ये गाजियाबाद में जतका जगह हनुमान जी की मूर्ति होही, कोनो जगह की मूर्ति हे, कोनो जगह की मूर्ति करा नहीं मिले। कहाँ मिलथे? एके बरोबर होही का सब जगह की मूर्ति हे? कोनो मेर के हड़बड़ा रहिथे, कोनो मेर के खड़बड़ा रहिथे। कई जगह हनुमान जी की मूर्ति देखथव, तेकर पूछी कति डहर अइसे हो जाथे। हैं? एकर एक ठन गोड़ कति जी, अइसे घलो हो जाथे। अउ हनुमान जी की कृपा मोर ऊपर हो। ठीक? अउ बेंदरा कहिथंव मैं हनुमान जी ला। अउ बहुत प्यार से बेंदरा कहिथंव। दाई ददा मन, अरे, फिर कहिथंव। अपन लइका ला। दूसर को अरे कहिथे का, देख, कोनो होता ते देख रही है, अपन लइका ला। महाभारत शुरू हो जाही गदा पर। ठीक है? तो अपने यहाँ मारथे, वो अपने यहाँ दुलारथे। ठीक है? तो सज्जनों, आज राम कथा सुनना चाहिए। सुनथे तेकरो बनथे, नहीं सुने तो ओकर बिगड़थे, इहाँ उहाँ के जात ले बिगड़। तो माता सती 14 दिन ले कथा माने 38 गुण 64 कला हनुमान जी महाराज करा हे, तेकर सेती सुंदर हे। 38 गुण 64 कला भगवान शंकर करा हे, तेकर सेती वो सुंदर हे। सत्यम शिवम सुंदरम, ओकर ले सुंदर दुनिया में कोनो नहीं हे। ओकर अतका पन दुनिया में कोनो गोरिया नहीं हे, अउ पार्वती अतका पन कोनो गोरी नहीं हे। एकर सेती गोरिया हे, तेकर सेती गौरा, वो गोरी हे, तेकर सेती गौरी। बिल्कुल शाब्दिक अर्थ हे। काबर कपूर सही गोरिया भगवान शंकर हे। अभी ये तो भजन गावत हे वंदना, कर्पूर गौरम, कपूर सही गोरिया। अउ माता पार्वती हे फिट दूध बरोबर चक सफेद, तब ओला गौरी किथे। त गौरी भर कहाँ किथन गा? ओला काली घलो किथन, नहीं किथन काली? काली, कंकाली, कराली, बिकराली, बिरबिट काली, काकर नाम हे? ओकरे नाम हे बिलई माता। त ओकर ले गोरी घलो कोनो नहीं हे, अउ ओकर ले कारी घलो कोनो नहीं हे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। नंदिया के दू ठन करार रहिथे, जेन करार में खड़े रहिथे तेन ह ए पार हे, अउ जेन आँखी में दिखथे तेन ह ओ पार हे। त जेकरे कोरा में हवन तेने ह गौरी हे, अउ ओ नजर भर दिखत तेने ह काली हे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। तो सज्जनों, माता सती चर्चा में रिहिस, कथा नहीं सुनिस, एकर सेती मइके में जाके भर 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 बर गे। माता सीता अशोक वाटिका में कथा सुनिस त वो बरत आगी ले उबर गे। होलिका ल वरदान मिले रिहिस, ते नहीं जरत, ते नहीं जरत। त वो तो जर गे, त फेर वो कइसे जरिस होही? त छेना लकड़ी के आगी होतिस त नहीं जरतिस। भगवान के क्रोध के अग्नि, भगवान अपन अपमान बर्दाश्त कर सकथे सज्जनों, लेकिन अपन भक्त के या भक्तिन के अपमान नहीं झेल सके। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बरते देखा। अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। अशोक वाटिका म कथा होइस, हनुमान जी कथा किहिस, माता सीता सुनत रिहिसे। त होलिका ल वरदान मिले रिहिसे, ते आगी में नहीं जरत, भगवान के क्रोध के अग्नि में जल गे। अउ काबर जल गे? वरदान ओला ये मिले रिहिसे, ते आगी में नहीं जरत। वरदान ओला ये नहीं मिले रिहिसे, ते कोनो जरो देवे। ओसने वरदान मिले रिहिस का? ते कोनो जरो देवे। त वो भक्त प्रहलाद ल धर के बैठे रिहिसे चिता में। त वो कहाँ जरिस? अपने जर गे। ये प्रमाण हे राम कथा सुनथे तेकर। अगर कोनो आदमी को कहाथे कि चल न गांजा पर जाबो, त बाजू वाला लोग पूछथे, "त रामायण सुनबो त काय मिलही? रामायण सुनबो त काय मिलही?" अरे पहले आ तो रामायण धुन में, सबले पहले सबके दर्शन मिलही, मिल गे। बैठे बर स्थान मिलही, अउ पूरा गांव वाले मन के तरफ ले, समिति अउ संचालक के तरफ ले तोला सम्मान मिलही। ओकर बाद हारमोनियम में लहरा, नाल में ताल, तबला में बोल, बांसुरी के तान, बेंजो के टोन, आर्गन के गमक, पेट के धमक, मंजीरा के खनक, त घुंघरू के झनक सुने मिलही। अउ जब सबो बंद होही, त दोहा चौपाई के अर्थ, भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ सुने मिलही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ जतका बेर घर रह जाबे, त ओतका बेर हो सके तोला महाप्रसाद घलो मिलही। हो गे? काबर ये पूरा कार्यक्रम के जिम्मेदारी काकर ऊपर रहिथे? संचालक ऊपर रहिथे। ओला पूरा ध्यान रखे लगथे कि के ठन मंडली आए हे, कोई ठन ह निपट गे, के ठन खाए, के ठन ह नहीं खाए, भोजन कतका अकन तैयार होए, अउ कतका सुनने वाला आए हे, तो सब बर निवेदन करथे कि कौशल्या भोजनालय में जा करके, है ना, भोजन प्राप्त करें, तो उहें के महाप्रसाद हे। सियावर रामचंद्र की जय। अउ कहने वाला कहाथे, पूछने वाला पूछथे, गांजा पर रामायण सुने जाबो, काय मिलही? अरे पहले आ तो कहाँ कुछ लेके आ, अउ इहाँ ले बहुत कुछ लेके जा। हम मोला पूछे, तुम रात के रामायण गाथव, पहले उहाँ बैठे रहे, कौन मानी? पहले बैठे रहते थे। हाँ, कैलाशगढ़ ले आवत हन। हमन ला पूछथे, काय मिलथे रामायण गाथव? त मैं कहिथंव, दुख मिलथे। दुख मिलथे अउ भूख मिलथे। राम किहिस, खा लो भैया, मैं कहेंव उठबो त खाबो। पहली भजन, तेकर बाद भोजन। हो गे? जिस काम के लिए आए हो, उस काम को पहले पूरा करो, संपन्न करो, उसके बाद फिर समय अनुसार रूखी सूखी भोजन करो। ठीक? ध्यान दे के सुन गौरी, महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी, महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी, महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी, महिमा श्री राम के। जब करत हूँ निस दिन मैं माला निकर के, ध्यान देख सुन गौरी भगवान राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सियावर रामचंद्र की जय। सम्मानित श्रीमान घनाराम रजक जी, जेकर नाती दिव्यांश रजक और नातिन दीप्ति रजक, आप तीनों के तरफ ले 50 रुपया श्रद्धा सुमन समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। अब अंदाज लगत हे ना कि काकर ऊपर मया ज्यादा रहिथे? ब्याज ऊपर। बेटा बहू मूलधन हे, मूलधन तो 10 के 10 रहे रहिथे, ब्याज बढ़त रहिथे, एक दिन तभी चक्रवृद्धि ब्याज में बदल जाथे। लखन श्री राम माने बेटा बहू के नाम से नहीं आए 50 रुपया। नाती अउ नतनी के नाम से। लखन श्री रामचंद्र की जय। भक्त विभीषण के भवन में कथा होहे, हनुमान जी कथा कहे, भक्त विभीषण सुने हे, तब ओतका आगी लगिस लंका में। लेकिन भक्त विभीषण के भवन तरफ न तो ओतका कन धुंगिया गे हे, न एक ठन लुकिया गे हे, न ओकर घर ह झमाए, न ओकर एक ठन कठवा कोरई, एक ठन कड़ेरी ह करियाए। काबर कथा होहे भक्त विभीषण के भवन में, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। पहले राम के नाम, तेकर बाद अपन नाम। मंडली वाले मन कइसे जानथव? तो मंडली वाले जानथव, तेकर कारण राम नाम हरे। रामे नाम ल हम नहीं लेते, रामायण नहीं गाते, तो कोन बलातिस हमन ला? होगे? ये टोना टाल ला नहीं जानते, सुमित कुमार ला नहीं जानते। होगे? पहले राम नाम हे, तेकरे पाछू में हमरो मन के नाम हे। हनुमान जी बहुत बड़े संकेत करे हे तात विभीषण जी, पहले प्रभु राम के नाम, तेकर बाद ओकरे पाछू में मोर नाम। होगे? तो विभीषण घलो कथा सुने हे, कृष्ण कथा सुने हे। तो कहत कहत हनुमान जी के आंखी डहर ले तर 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 आंसू गिरे धर लिस, सुनत सुनत विभीषण के आंखी डहर ले आंसू गिरे धर लिस। तो आंसू गिरथे कब? जब सुख हृदय में नहीं समावे तो उही ह पूरा बरोबर। शिवनाथ नदी में जब पूरा आथे, तो वो जब पानी नहीं हमावे ना, तो बंजारी नाला तरफ, वो टोंड़ ऐसे उल्टा उलट में फेंकथे हो, तो उलट ही है, आंखी है, ये इतनी आंखी आंसू। दुख नहीं समावे, तब वो दुख के आंसू आंखी डहर ले छलकथे। सियावर रामचंद्र की जय। तो कहने और सुनने वाला दोनों भक्त, दोनों भक्त गदगद हो गए। एकर सेती विभीषण बांचे हे, विभीषण के भवन बांचे हे, अशोक वाटिका बांच गे, काबर कथा उहें होवत रहिसे। लेकिन अंतर ये है सज्जनों, हनुमान जी जब कथा कहिस विभीषण के भवन में, तो दोनों भक्त आमने सामने रहिसे, जैसे ये जगह साज और समाज आमने सामने हवत। देख के सुनबे तो अलग संतुष्टि होथे, अउ घरे कहूँ बैठे बैठे सुनबे तो संतुष्टि पूरा नहीं होय। कोन गांव के कलाकार हे, के झन हे, कोन काय बजावत हे, कोन काय बजावत हे, कोन टीका करत हे, देखे के प्रबल इच्छा जागृत हो जाथे। तो ओमा अधूरापन महसूस होथे, अधूरापन महसूस होथे। तो सज्जनों, हनुमान जी महाराज कथा कहिस तो ऊपर में बैठ के कथा कहे हे, माता सीता खाल्हे में बैठ के, खाल्हे में बैठे रहिस हो तो अशोक पेड़ के नीचे में। कहइया ऊपर में बैठे हे, सुनइया नीचे बैठे हे। ये जगह नीचे बैठे हे, ये जगह तो उसमें बैठे हे। ओके, हाँ, कहइया मन ऊपर में बैठे हे व्यास गद्दी में, और जतका सुने बर माता पिता भाई बहन बैठे हो, खाल्हे में बैठे हो। ओके, माता राम घलो पेड़ के खाल्हे में बैठे रहिस, हम तो पेड़ के खाल्हे में बैठे हो। बते? अभी टेंट लगे हे, इहू पेड़ हे, सत्संग इहू पेड़ हे। ओके, झिलार पेड़ के छांव में बिजा के बैठे भर लागथे, ओमा पत्ता फोकला चगले बर नहीं लागे। रस्ता के थकावट दूर हो जाथे, प्यास खतम हो जाथे, दुख समाप्त हो जाथे, भूख खतम हो जाथे। झिलार पेड़ के खाल्हे में जाके बैठे भर लागथे, ओसने सत्संग में आके बैठे भर लागथे। हाथ तो हमर डोलत हे, छह झन बैठे ना, तो सबो झन के हाथ डोलते हे, ओंठ डोलते हे, जीभ डोलते हे। तो जब हम डोलाए बर बैठे हैं, तो तुम्हारा डोलाए की जरूरत हे? बस चुपचाप बैठ के सुने भर लागथे। ये ओ पेड़ के खाल्हे में बैठे हैं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। और कितना विचित्र बात है, बिना देखे सुनत रहिस माता सीता, है ना? तो सुनत भर ले सुनिस माता सीता, त आखिरी में कहना पड़िस, "तैं कोन जीव अस भैया? इंसान अस कि भगवान अस, हैवान अस कि शैतान अस, कोन अस? रिश्ता अस कि कोनो फरिश्ता अस?" तोर बोली इतना सुंदर हे, अउ तैं कहूँ आगू म आ जाते तोला एक नजर देख लेन, तोर मुंह कतका सुंदर हे। देख, जिज्ञासा प्रकट हो गई। कहाँ के कलाकार हे, कहाँ के कलाकार हे, जेमन इतना सुंदर गायन वादन प्रवचन करत हे? सुनने वाला के आंखी में देखे के प्रबल इच्छा जागृत हो जाथे। माता सीता कथा भला सुनिस राम के, ओतके भर में संतुष्टि नहीं होई। इन पेड़ों के, इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है, इन पेड़ों के, इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है, चुप चुप कर क्यों बोल रहा, क्यों कान में मिश्री घोल रहा है? चुप चुप कर क्यों बोल रहा, क्यों कान में मिश्री घोल रहा है? इन पेड़ों के, इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है, इन पेड़ों के, इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। अब तो मेरे सामने आ जा। अब तो मेरे सामने आ जा, चुप चुप कर क्यों बोल रहा है? खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। खामोशी है, घोर सजा है, केवल पत्ता डोल रहा है। इन पेड़ों में, इन पत्तों में बैठा जो भी बोल रहा है। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। तब ले हनुमान जी आगू में चल दिस। अउ हनुमान जी ल देखिस ना ठुमुक ले बेंदरा। माता सीता मुंह ल घुमा दिस, तब हनुमान जी किहिस, एकरे सेती आगू नइ आवत रहेंव माता राम। अउ तहीं कहे देखेंव कहिके, त महीं तो आंव, रामायण गावत रहिते ना, महीं तो आंव, रामायण गावत रहिते ना। ए जन सियनहा अड़बंधा नाम के गांव हे, नांदघाट करा। बहुत दिन पहिली के बात हे, हम साइकिल म आए रहेन बहुत पहिली, तब आधा दिन साइकिल साइकिल आए रहेन। तो रतिहा कन सियनहा कथा सुन लिस, घर ले बइठे बइठे बिहनिया ले गे रहे, हमन सुत के नइ उठे रहन भंडारा म। वो भंडारा वाले मन ल पूछत रहे, रतिहा कन कथा किहिस तेन कहाँ के महाराज हे? वो मोला देखे न देरी तो। तब बताइन, सुत के उठे तब दिही जाए से। बता न महाराज, आज नो भैया। चंचल मानस परिवार चुनाटार अमित कुमार ध्रुव। कहे तात्पर्य सज्जनों, माता सीता किहिस, माता सीता ल हनुमान जी किहिस, ओकरे सेती तोर आगू म नइ आवत रहेंव माँ, तहीं आ केहे त मैं ते आए हंव, महीं तो आंव, राम के गाथा सुनावत रहेंव तेन। त ते मुंह ल काबर घुमा दे चोटी, देखेंव केहे त देख न महीं तो आंव, काबर मुंह ल घुमा दे? तब माता सीता किहिस, तोर बोली सुंदर हे, तोर शैली सुंदर हे, लेकिन तोर मुंह देखथंव त निमगा बंदर हे। अब बंदर ल देखंव धन सुंदर ल देखंव, बंदर ल देखंव धन सुंदर ल देखंव, त हनुमान जी बड़ा सुंदर बात बोलिस, माँ, बेंदरा ल काय देखबे तेहा, बंदर ल मत देख, प्रभु राम के कथा सुंदर हे, तेन ल देख। अब बात उहें आगे, ठीक, शकल ल नहीं देखना चाहिए, अकल ल देखना चाहिए। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। बंदर ल काय देखबे माँ, ए ठांग ले, ओ ठांग, ए डारा ले, ओ डारा, ए पेड़ ले, ओ पेड़, धुई, त फेर हुई कहा। 9 2 11, 12 11, ए 12, ओ 12, डमरू 9 12। हो गए। तोला काय देखबे बंदर ल, प्रभु राम के कथा सुंदर हे, जेने कथा सुने बर सब कोनो बइठे हव, अउ इतना सुंदर आयोजन होय हे। स्व सहायता समूह के जतका भी माता मन हे, सब ल मैं साधुवाद ज्ञापित करत हंव। लखन श्री रामचंद्र की जय। तो मैं एक कहत रहेंव, सियनहा हो, सुनथे तेकरो लिखा हे, अउ नहीं सुने तेकरो लिखा हे। तो कथा सुनना चाहिए, जतका बेरा ले मन लगत हे, ओतका बेरा ले कथा सुनना चाहिए। सार्वभंग ऋषि हे तेन राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति से निवेदन करिस, राम से निवेदन करिस कि तीनों मूर्ति मोर हृदय में निवास करो महाराज, मम हिय बसहु निरंतर, आठों काल 12 महीना, 24 घंटा मोर हृदय में निवास करो। भगवान राम ज्ञान की मूर्ति हे, ज्ञान के स्वरूप हे, अखंड ज्ञान के रूप हे वो राम हे। त राम घलो अब्बड़ सुंदर हे, काबर ज्ञान सुंदर होथे अउ ज्ञान के नाम से ज्ञानी सुंदर होथे। अगर ज्ञानी कहूँ अभिमानी हो गे, हाँ, तब ओकर रूप सुंदरता खतम हो जाथे। कलाकार तो अच्छा है यार, लेकिन जो बना गुरु है वो। है ना? हाँ, कलाकार तो बढ़िया है वो, लेकिन जो बना गुरु है। दू ठन भजन सुनाते हैं तो नहीं सुने, नहीं किसे, नहीं होना चाहिए। नम्रता, विनम्रता से भरे होना चाहिए कलाकार। कलाकार के आवाज में आकर्षण होना चाहिए, वो सुते तेनो उठ के आ जाए। ठीक सज्जनों, मोर हृदय में निवास करो महाराज। तो राम ह ज्ञान हे तो वो सुंदर हे। हमर कलाकार मन के जात में कहाँ पूछथे, हमर जात कोन हरे? मैं पेटी मास्टर हूँ, ये मंजीरा मास्टर हे, वो तबला हे, वो ढोलकहा हे, मन कोरस करइया हे, हो गे। वो टीकाकार आवत हे, इसलिए कि धन वो टीकाकार आवत हे, तो ही ओकर जात हे। जाति न पूछो, साधु की पूछ लीजिए ज्ञान। ज्ञान के पूजा होथे अउ ज्ञान के नाम से भगवान राम सुंदर हे। अउ भक्ति के साक्षात भक्ति रूप सीता तेकर सेती सुंदर हे। तीन लोक 14 भुवन के महतारी वो तेकर सेती सुंदर हे। राजा जनक रानी सुनैना के दुलारी हे, कुमारी हे, सुकुमारी हे, तेकर सेती सुंदर हे। हो, अउ भगवान राम के अतिशय प्राण के प्यारी हे अउ हम सबके महतारी हे, तेकर सेती सुंदर हे। काबर माँ शब्द छोटे हे, एके अक्षर तो हे, मछली के माँ, आ के मात्रा, ऊपर में अम के मात्रा, माँ। बछरू नरियाथे काय कहिथे? माँ। गाय एक हम नहीं सुने तो फिर रिपीट करथे बछरू, अम्मा। हमर बछरू उसने किसे भाई यहाँ से नहीं जाना। सदन श्री रामचंद्र की जय। माने कितना सुंदर बोलथे बछरू, नाच जगह अम्मा। तो गाय भले कहते हाँ। हो गए? ये माँ शब्द बहुत छोटे शब्द है, दुनिया में सबले छोटे शब्द माँ शब्द है, लेकिन माँ के महिमा सबले बड़े है। ऊपर भी माँ है, नीचे भी माँ है, है ना? ऊपर आसमां, नीचे धरती माँ, अउ जेकर कोख ले जन्म लेन वो जन्मदात्री माँ। महूँ कोनो महतारी के बेटा हूँ, हो गए? जब तक माँ शब्द नहीं लगावे तब तक आसमां पूरा नहीं होय। अउ माँ शब्द बहुत बोले जाथे। कामा, अइसे नहीं कहिथे ना, चाक कामा हे, कामा, तो का के बाद माँ हे। तो बताइए कहिथे दो माँ, ओहू म दो माँ, एक माँ नहीं, दो माँ, ये माँ, वो माँ, दो माँ, कामा, बोला काय कहते माँ। हमन भारी बीच कथा दिमाग के होथन, कथा कही हमन। माने भोरन पार देथन, लखन जी रामचंद्र की जय। इतना सुंदर है माँ शब्द है। जैसे जीजा जी, तो जीजी के नाम है, माने आई साइड में है, दोनों छोर में, बीच में जा भर है, जीजा के नाम है। और जीजा जी, जिसके आगे जी, जिसके पीछे जी, जिसके आगे पीछे जी, जी, जैसे हो गए। अब एक ठन जी निकाल दे, आखिरी जी ले। जीजा, काबर मरत हस जीजा। अउ शुरू के जी ल निकाल दे, ओती जी लगा दे, अब का होथे? खा पी डरे, जा जी, जा जी। ये वो हरे लखन सिया राम से तब मैं के बीच कटा दिमाग के होता। ओतने सबर होना चाहिए। हो गए? तो सज्जनों, सर्वभंग ऋषि भगवान से निवेदन करे हे, सीता भक्ति हे तेकर सेती सुंदर हे, अउ लक्ष्मण जी हे तेन हर वैराग्य के साक्षात रूप हे, तेकर सेती सुंदर हे, तीनों मूर्ति सुंदर हे। अगर सुंदर हे तीनों मूर्ति तो सुंदरता के दर्शन होना चाहिए, वो सुंदरता के आगू जाके प्रदर्शन नहीं होना चाहिए। भगवान ला देखे बर जाना चाहिए, देखाए बर नहीं जाना चाहिए गा। मारीच ह देखाए बर गे रिहिसे, प्राण छूट गे। इंद्र के बेटा जयंत ह देखाए बर गे रिहिसे, आंखी फूट गे। हैं, ओम जय जगदीश हे, आंखी फूटक दी। हो गया? लइका मन एकदम खुश हो गे। छत्तीसगढ़ी बेटी ही मन। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग ना मिला। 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 मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा भाग गे, है ना? रावण के बहिनी सुपनखा घलो राम के दर्शन करे नइ गे रहिसे, वो डायरेक्ट प्रदर्शन करे बर गे रहिसे, ओकर नाक कान कटा गे, कटा गे कि नहीं कटा गे? त कस गा, जे दुनिया में सबले सुंदर हे, तेकर आगू कोनो सुंदर बन के जाही, त नाक कान कटाही कि नहीं कटाही? कटाही। 12 बजे दिन मा सूरज उगे हे, रगरग ले घाम हे, त ते देखे ती गदन से दिया बार हे, कंडील बार हे, त कोनो पइसा चखाही तुमा? कोनो बने बूता करे हे? जेनी तेल गाड़ी गाड़ी दी, कहीं में कहीं करते ज्यादा, कोनो जादू मंतर हे करे का? हैं? माने सूर्य के सामने दीपक के कोई कीमत नहीं। हो गए? तीनों मूर्ति सुंदर हे। लक्ष्मण साक्षात वैराग्य हे। वैराग्य काला कथे? जेन अपन मन के छूट जाए, तेन वैराग्य हे। एक ठन त्याग, एक ठन राग, एक ठन वैराग, अउ आखिरी हरे अनुराग। हमन जियत हन तेन ह राग हे। जरूर शरीर ह, तन ह गांजा पान में रथे, लेकिन मन ह कोनो न कोनो बेरा म घट ह रेंगी देथे। डॉक्टर ल बलवा रहे हैं, सूजी लगे धन नहीं लगे ज्ञान टकला। हैं, गाय गरु मतलब पहला भैंस दिन धन नहीं दिन, और शरीर गांजा पान में हो गए। तो तन भले ही है, लेकिन कहीं न कहीं कोई न कोई रूप में मन ह घर से जुड़े रहथे, माया से जुड़े रहथे, ये राग हे। अउ त्याग, त सोहई बंधावत ले उपास रहि झन बेटा, सोहई बंधाही तहन खा लेते, जीव अन्न चूरे। हो गए? ओ ह त्याग हे। कथक होवत ले उपास रहि झन, ओ ह त्याग हे। ओ कथक होथे तहन खाथे हो, ओ त्याग हे। ओ कुछ बंधन के तहत कुछ समय बर छोड़ दिए जाथे, त्याग दिए जाथे, तेन ह त्याग हे। राग, त्याग। अउ जेन अपन मन के छूट गए, हाँ, तो वही हर वैराग। जेन लक्ष्मण ह बचपन के संगी संगवारी ल त्याग दिस, अयोध्यापुरी के महल अटारी ल त्याग दिस, है ना? अउ सुमित्रा जैसे महतारी, उर्मिला जैसे नारी ल त्याग दिस, अउ 14 साल ले भोजन ल त्याग दिस। प्रेम से बोल लखन लाल की जय। अपन मन के छूट गए मन ह। अउ एकर सेती लक्ष्मण ल वैराग्य के स्वरूप माने गए हे। तेकर सेती सर्वंग ऋषि निवेदन करिस भगवान राम से कि तीनों मूर्ति मोर हृदय में निवास करव। हनुमान जी महाराज भगवान राम से निवेदन करिस, प्रभु, तैं मोर हृदय भीतरी रहिते, मोर हृदय भीतरी रहिते प्रभु। तो भगवान राम पूछिस, कैसे ढंग के रहंव, कैसे टाइप के रहना है? तो हनुमान जी बोले, धनुष बाण सुद्धा रहिते प्रभु, धनुष बाण सुद्धा, धनुष बाण संधान करके मोर हृदय भीतरी रहिते। नानुन बात है, बहुत बड़े बात है और विचित्र बात है। हृदय बहुत कोमल रहिथे, अउ धनुष बाण संधान करके रही राम, तो राई को कहत नहीं हनुमान जी ले। तो भगवान राम पूछिस कि हृदय भीतरी धनुष बाण धर के काय करहूं जी? तब हनुमान जी कहिस भगवान राम ला, प्रभु, बाहरी दुश्मन से अपन रक्षा कर सकथंव मैं, हाँ, लेकिन आंतरिक दुश्मन है काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, जेन ला षट विकार, खट विकार कथे, जेने विकार ह आदमी के जीवन ला बेकार कर देथे। तो आंतरिक दुश्मन से रक्षा तैं मोर कर प्रभु। तो हकीकत में भगवान राम 24 घंटा हनुमान जी के हृदय में धनुष बाण धारण करके निवास करते हैं। प्रेम से बोल भक्त और भगवान की जय। दिव्यांशी साहू के तरफ ले 21 रुपया, स्वर्गीय सती जायसवाल की स्मृति में सदर सुमन समर्पित होहे। लता ध्रुव के तरफ ले गातापार खैरी से, अलग अलग हो गए। अच्छा, अउ गीता देवी के तरफ ले, है ना, तो हमर भतीजी के क्या नाम आए से लागत है, टोनाटार से आहे, अउ सब झन जानत हो, 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। ग्राम गातापार से हमारे यादव परिवार के तरफ ले माता श्री केसर बाई यादव, नेतू राम यादव, राधिका बाई यादव, रवि कुमार यादव, सोनी बाई यादव, राहुल और डायमंड, आप सबके तरफ ले 202 रुपया सप्रेम भेंट समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। और प्रेम से बोल समस्त यादव परिवार की जय जय, उनकी श्रद्धा भक्ति की जय। अब ओतका कन पैसा दे हे, एक ठन गाना बनथे। छिन भर रहे नहीं जाए जी बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए गा मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी मुरलिया के धुन सुन के। मुरलिया के की जय। विष्णु निषाद, ठीक है, सम्माननीय हमर विष्णु निषाद जी के तरफ ले 10 रुपया सप्रेम भेंट समर्पित, शत शत नमन आप ला। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल समस्त निषाद परिवार की जय। अब भगवान राम आगे बढ़िस, सर्वम ऋषि योग अग्नि अपन शरीर ले जला दिस। तो योग अग्नि के बारे में अतके पढ़े हंव, माता सती ह अपन मइके में जब आगी लगइस ना अपन शरीर में, तो उही हरे योग अग्नि, वो छेना लकड़ी के आगी नो हे। दोनों हाथ ऊपर करिस भगवान राम तरफ, ये देखने, सिर भी ऊपर, अउ डेरी पांव के अंगठा में धरती ल दबइस। अउ योग अग्नि के बारे में कुछ मंत्र वंत्र होही, वो मंत्र हमला नहीं मालूम। मैं अतके पढ़े हंव कि दोनों हाथ ऊपर करिस, भगवान से निवेदन करिस कि राम, अब ये शरीर ले त्यागत हंव प्रभु, लेकिन मोला जब भी जन्म देबे, जहां भी जन्म देबे, भगवान शंकर के चरण कमल के सेवा बजाए के ही मौका देबे। अइसे कहि के शरीर में आगी लगाए। डेरी पांव के अंगठा में जब धरती ले से खुंदे हे अउ मंत्र पढ़े, चाहे वो मंत्र एक लाइन के रहे, चाहे दू लाइन के रहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, एक लाइन के थे। ये राजा मनु रानी शतरूपा जपे 23,000 साल में। ओम नमो तीन अक्षर हे, भगवते चार अक्षर, चार तीन सात अक्षर हो गए। वासुदेवाय पांच अक्षर, सात पांच 12। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, ये तो एक एक लाइन है, ठीक है। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, वो एक लाइन है। तो मंत्र पढ़िस माता सती ह, भर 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 शरीर में आगी लग गई। हो गई। अब ये जगह लिखा है, योग अग्नि के द्वारा सर्वम ऋषि अपन शरीर ल त्याग दिस। काबर शरीर ल त्याग दिस? ते मृत्यु लोक हे। अभी मृत्यु लोक काबर कहिथे? इहाँ सबके मृत्यु बिल्कुल एक दिन होना है। अउ कितना विचित्र बात है, न तो कोकरो आए के बारे में कोनो बता सके, न ककरो जाए के बारे में बता सके, बर बिहाव के बारे में बता सके। हाँ। त नाती के शादी कब हे? बिल्कुल नाम नाम ठीक से हो गए, 15, 16, 17, 18 तारीख में सब फिक्स हो जाथे। अउ बिहाव के कारड घलो पहले छप जाथे, दू ठन कारड पहले नहीं छपे। नवा साल का आगमन नहीं होय, किसी कारड छपा जाथे, नहीं छपा सके। दसगात के कारड पहले नहीं छपे, इहू हिसाब लगाए। दसगात के कारड घलो नहीं छपे पहले, किसी पहले छपी कोनो छपा के राखी। अउ ये भी बृहस्पति जाने वाला चीज है ना, ठीक है? एडवांस में होथे का इसने? नहीं होगा। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। काबर आए के बारे में अउ जाए के बारे में भगवान बता सकते हैं। चौपाई में तीनों क्रिया लिखा है। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा, लिखा किताब से होथे। जिहाँ जीव के जन्म लिखाए रथे, उहें ओकर जन्म होथे। जिहाँ ओकर अन्न जल लिखाए रथे, उहें ओकर बर बिहाव होथे। अउ जिहाँ ओकर अंतिम यात्रा प्रारंभ होना रथे, तो उहें ओकर अंतिम यात्रा होथे। हो गए? अगर गांव में ओकर मौत लिखाए हे, गांव मौत होही, हॉस्पिटल लेगत लेगत आधा बीच में कहूँ लिखाए हे ओकर मौत, हाँ, तो लेगत लेगत आधा बीच में टूटी हो। वो तो हॉस्पिटल घलो नहीं पहुंचे पान भाई, बताथे तंग में जाथे तंग। कैसे हो गया था? और तो मैं कहता काम में कहाँ गए? हम गाड़ी लौटा ले। वो बीच में लिखा है नीचे पर, ठीक है? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। ये मृत्यु लोक हे, अउ ये मृत्यु सबके निश्चित हे। आथे, तेने जाथे, किसी यहाँ देख लियो। राम की जय, रात भर नहीं भी अभी नहीं लगा, कहाँ वो मोटरसाइकिल में आवत हैं, साथ में, साथ में। अब बड़े गाड़ी में आ गए हैं, तो वो बस चले, पानी गिरे चाहे पथरा गिरे, चाहे घाम करे, चाहे ठंड करे, हैं? तो आए हैं तो गांठा चावल थोड़ी नहीं वो, रात नहीं वो, रात भर वो, किसी ने फिर चल दो। दुनिया में आए तो दुनिया ले एक दिन जाबो, गांठा पर आए तो गांठा पार एक दिन जाबो। काबर आथे तेने जाथे, बरथे तेने बुताथे, फरथे तेने झरथे, अउ जीथे तेने ह मरथे। हमन जियत कहाँ हन? हाँ? हमारा नाम एक मारे मारा थे। मोर गाँव के मन कहिथे, "अरे, यहाँ मत पूछते, तुम्हें तुम्हारा धूल मिलही धन नहीं, तो गाँव के मन बता दे, कुछ चीज नहीं पावे।" भाई बोला, बोला, "कहाँ पावे?" वो तो घरे को नहीं भेजा होगा। वो तो रात दिन रामायण के मारे मरत हे, तो कहाँ जियत हे? ठीक है? हैं? जेकर लोग लइका नइ हे, तेमन लोग लइका बर मरत हे, जेकर हावय, तेमन ओकरे मारे मरत हे। बहुत विचित्र दुनिया हे, ते अकेला बइठ के तोला भाग लगा ना। ते सगा कोनो जात पूछे नहीं, ओकर अंगना मा, तो घरे वाले सगे मन ला बताथे, हम जेकरे मारे मरत हे गुरुजी। बोला, काय कर गुरुजी, काय कर गुरुजी, काय करे? नहीं, वो हेडे खतो रे। कई झन ला मैं सुने माता राम वाला, दे मोला कोहड़ा ले करो देती। वैष्णो के थे। हैं? अच्छा, अउ सुने में हे महतारी मन मुँह ले, लोग लइका मन जब बितोथे ना, तब कई परथे, ओकर ले जेकर नहीं हे, तेने मन माने। वो बने नहीं हे, तो हूँ बने नहीं हे। हैं? हाँ, कोन जियत हे, नहीं जियत माता राम, सुनो बात करके देखो। सब मरते हैं। जब ले आदमी जनम ले हे, आज तक मरते हे, सुख लगा के कहाँ जियत हे, रात दिन कलहरते हे। कोनो कान पीरा मरते हे, कोनो नाक पीरा मरते हे, गोड़ पीरा मरते हे, तो हाथ पीरा मरते हे, छाती पीरा हफरते हे, पेट पीरा कलहरते हे, जर बुखार पड़ते हे, रात दिन हफरते हे, कान लग पधरते हे, पानी पीरा पधरते हे, मुँह सही झरते हे, थोड़ा सही पड़ते हे, जब ले आदमी जनम ले रात दिन मरते हे। कोनो कम म मरत हे, कोनो जादा म मरत हे। मैं तो देखे का, वो मेर हवे ठेला में काय हे, पिए हे, कतेक पिए हे, कम पिए हे। रघुनाथ देखे, वो कम पिए हे। कोनो कम म मरत हे, कोनो जादा म मरत हे, कोनो कपड़ा वाले के तगादा मरत हे, कोनो देसी मरत हे, कोनो विदेशी मरत हे, कोनो अदालत पेशी मरत हे, कोनो मथुरा काशी मरत हे, कोनो बमरी फांसी मरत हे, झुन्ना झुन, कोनो बमरी फांसी मरत हे, कोनो सर्दी खांसी मरत हे। रिकॉर्डिंग, रिकॉर्डिंग, रिकॉर्डिंग होवत हे वो, चुपचाप रहो। रेंगत हे धकर धकर, सुते हे टकर टकर, नींद नहीं पड़त हे। लखन श्री रामचंद्र की जय। ठोक ठोक हाथों से मुंह कान तोप तोप के जाना काबर। और रिएक्शन करके डॉक्टर मन पूछ लो। खुल के हंसना चाहिए राम दरबार। हंसने वाला चेहरा चमकथे, हंसने वाला चेहरा फूल बरोबर खिले रहिथे, ठीक? अउ गुस्सेल आदमी चेहरा भयानक रहिथे, उसने मन के यार मुंह कान ला देखथे, तो रोवत देख के चुप हो जाथे, खेलत देख के वो फाड़ रो जाथे। गमों के दौर भी, गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो, न सर झुका के जियो और न मुंह छुपा के जियो, न सर झुका के जियो और न मुंह छुपा के जियो। गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो, गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो, न सर झुका के जियो और न मुंह छुपा के जियो, न सर झुका के जियो और न मुंह छुपा के जियो। बोल रघुनाथ चले बल आगे, राम भजो सिया रामा। मुनिवर वृंद विपुल संग लागे, राम हो सिया रामा। अस्तु समूह देख रघुराया, राम हो सिया रामा। कृपा मुनि न लागी अति दाया, राम हो सिया रामा। गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। न सिर झुका के जियो, और न मुंह छुपा के जियो। न सिर झुका के जियो, और न मुंह छुपा के जियो। न सिर झुका के जियो, और न मुंह छुपा के जियो। अस कहि जोग अगनित तनु जारा। करेक्ट, अतके कन चौपाई वहां लिखा है, सती प्रसंग। अस कहि जोग अगनित तनु जारा। बस ये बात बदले। राम कृपा बैकुंठ सिधारा, एमा लिखा है। ओमा का लिखा है? अस कहि जोग अगनित तनु जारा, भयउ सकल मुख हाहाकारा। ददा के करतूत ल देख के बेटी कहूँ आगी लगाही मइके म, त हाहाकार होही। ससुराल में अगर अत्याचार होथे, प्रताड़ित करे जाथे बेटी मन ला, त वो अलग बात हे। मइके म कहूँ पिता के नाम से बेटी ये शरीर म आगी लगावे, त एकर ले बड़े हाहाकार नहीं हो सके सियान। त भगवान में लीन हो गे, भगवान में लीन हो गे। शरभंग ऋषि ह, देवता मन जय जयकार करिन भगवान राम के। तुम सर्वज्ञ ब्रह्म परमेश्वर अकलयनीय, उदासी मीन कमठ सूकर नरहरि जय जय निशिचर कुल नासी। परशुराम जय जयति राम जय जय वामन अवतारी। नाना तनु धरि जग दुख नाश्यो जय जय अवध बिहारी। देवता मन फूल के वर्षा करिन, अउ जतका ऋषि मुनि महात्मा रहिसे, उहू मन भगवान की स्तुति विनती करिन। पुनि रघुनाथ चले बन आगे। तीनों मूर्ति फिर आगे चलिस। मुनि महात्मा मन कहाँ संग ल छोड़े, ओकर मन तीरा नहीं छोड़े। हमें तो साधारण मंडली वाले मन जाय रहिथे, तो दू झन हमर संग में रहे के रहिथे, हैं? अउ दू झन संग में रहे के हमर टोकेला, है ना? खैरी है, ओकर जहाँ तक ससुराल का, ठीक है? ओ। ये लेके उहें के खैरी के, तबला बजात भाई अमर सिंह गुरु, वो है खैरी के, है ना? जतका बेर के आएन, ततका बेर मोला गली में भेंटे नहीं, जो मेरा ततका बेर के संगीत में है। तो भगवान राम तो अतका सुंदर हे, कोनो संग छोड़बे नहीं करे। जनकपुरी की गली में जब चलिस घूमे बर दोनों भाई, तो वहां को ओकर संगवारी मन, जौंजर मन, ओकर संग मत लगे रहिन राम को। बालक वृंद देखि अति शोभा, लगे संग लोचन मन लोभा। इतना सुंदर राम। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। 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 मोला निहारे देखे। मोला निहारे देखे जनकपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। मोला निहारे देखे। मोला निहारे देखे जनकपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहो राम, जुलमी नजरिया रे। अब तीनों मूर्ति चलथे तो कइसे चलथे? तो आगू आगू राम चलथे, तेकर पाछू सीता चलथे, तेकर पाछू में लक्ष्मण चलथे। ठीक है? राम ह ब्रह्म हे, लक्ष्मण ह जीव हे, अउ जीव अउ भगवान के बीच में कोन हे? माया हे। हो गे? ये रामायण ला तुलसीदास जी कब लिखे हे? जब माया से ऊपर उठ ले हे, तब लिखे हे सियान। मामी, मामी, तो फोटो आवत हे। रत्नावली के बारे में सुनथन। ज्यादा मत देख, एक बार भौजी। रत्नावली हा। ये देखो, तुलसीदास जी हा डोंगा अउ कछुआ मा, ये मुर्दा अउ डोंगा मा अंतर नहीं समझ में। ए लइका हो। सांप अउ डोरी में अंतर समझ में नहीं। ठीक? मुर्दा के डोंगा समझ के पाले ऊपर नहा के किससे सवाल। तब महारामायण लिखे तुलसीदास जी हा, माया से ऊपर उठ ले हे, तब रामायण लिखे। अउ जतका झन हमन एमे बइठे हन, हमन माया से ऊपर नहीं हन, हमन माया के दलदल में बोजाए हन, छोटा जात में। ठीक? एकर सेती सुनत भर ले अच्छा लागथे, सुनत भर ले अच्छा लागथे, साला बड़ मंडली हे का? आन साले ज्यादा मंडली हे, बढ़िया बढ़िया मंडली हे, बढ़िया लागिस रामायण, बढ़िया लागिस। ते का ठन सूत्र धरे, हाँ, सारांश धरे, नहीं तो धरे, तो ही हे बने नहीं लागिस। ठीक हे? बस बढ़िया लागिस, बढ़िया लागिस। दुगर गाना बजना अच्छा लागिस, दुगर टीका अच्छा लागिस, अउ दुगर मन के प्रवचन अच्छा लागिस। सज्जनों, अच्छा, राम जब रेंगथे आगू आगू, तो ओकर पाँव के चिन्हा पड़थे। तो माता सीता कइसने रेंगथे, जतका माता जी मन बइठे, बिल्कुल ये बात का ध्यान में रखो, बेटी मन घलो, बहिनी मन घलो। राम के जब पाँव के चिन्हा परे ना, तो वो माता सीता वो चिन्हा छूट नहीं करे, बतावा जान, इतना बचावत बचावत साइड से लेकर। अउ दोनों झन के पाँव चिन्हा मोर दली झन भुला के लक्ष्मण रह गए, लखन श्री रामचंद्र की इतना मर्यादा पालन करत रहे। हवा मन हो तो राड़ भाड़, राड़ भाड़। ककरो चिन्हा खुंदावत काहीं हो जाए। मोर माने बूट के चिन्हा, हाँ, अलग दिखना चाहिए, दिखना चाहिए। गाड़ी जब चलथे सड़क म, त मैं देखथंव, चाहे मोटरसाइकिल चला, चाहे सफारी, चाहे मार्शल चला, गाय गरवा जात रहिथे, ते मन हारन बजाबे ना, तो बिल्कुल साइड हो जाथे। बछरू मन, बछवा हे, बछिया हे, गाय हे, बइला हे, मन साइड हो जाथे गा। वो पाँव करो भैंसी हो, भैंसा के तो एकदम पगड़ा आवाज चलथे हो। हम स्वतंत्र देश के स्वतंत्र भैंस भैंसा हैं। वो ऐसा है। ते कलाकार के कोन के अपन तो कलाकारी मंच में दिखावे, हमारे पाछू पाछू आवे। माने ऊपर नहीं घुरघुरान में तो 12 लाख की गाड़ी के हारन बजावत रहा। ठीक है? चीट पोट नहीं करे, ओ पोगरावत रहे थे, साइड से कुल कावत बना, बिल्कुल काले बाबू। पाछू पाछू आपको बस ही था। ना रहे थे भाई। हाँ, आज का माता राम हो, सकल श्री रामचंद्र की जय। ता, काय करबे? अच्छा, बेटी मन के, पढ़इया लइका मन के एक ठन में ये देखे हूँ, है ना? बेटी मन के, बेटा मन के तो नहीं कम देखे। बेटी मन ल ये देखे, जैसे साइकिल में जाथे, तो ओमन बिल्कुल 18 अध्याय शुरू करके जाथे घर ले। उत्तरा का आवत हे, तो मेटाडोर आवत हे, कि हाइवा आवत हे, कोई मतलब नहीं रहे। बेटी मन ल निवेदन करता हूँ, सड़क है, बड़े गाड़ी है, शरीर है, एक तो अनमोल शरीर है, अनमोल जिंदगी मिले। वो हल्का से ठोकर मार दी, तो ओकर का बिगड़ी? हमर मन के पूरा जीवन जिंदगी समाप्त हो गई। माने मैं ये देखे हूँ सड़क में, अगर चार झन बेटी मन जात स्कूल, तो चारों झन की साइकिल बिल्कुल आधा सड़क लग गिरी थी। रामचंद्र की जय। अब बोला, कौन सिखवाय होते? पर बेटी मन, मोरो बेटी पढ़थे बलौदा बाजार में। जबकि ऐसना नहीं होना चाहिए। ओके? जगह जगह लिखा रहते, कृपया वाहन चलाते समय मोबाइल का प्रयोग ना करें। मोरे बेटा चला। ऐसे? अब वो आवाज तेन थोड़े दिखाते, वो गोठियावत तेन दिखाते। भगवान श्री रामचंद्र की जय। ये है ज्ञान, माने एक तो भागम भाग के दुनिया है, भागम भाग के दुनिया में हमर करा अतका टाइम नहीं कि गाड़ी खड़ा कर लेना, मोबाइल अटेंड कर लेना। लखन श्री रामचंद्र की जय। जय। और एक ठन कोन हरे, तेज रफ्तार हरे, 40 पे चलोगे तो बार बार मिलेंगे, 80 पे चलोगे डायरेक्ट हरिद्वार मिलेंगे। और कतेक लिखवाई सरकार, और लिखा रहते कृपया बाएं चलें, आएं बाएं ना चलें। तो सज्जनों, तीनों मूर्ति इसने चलथे। पुराना सियान हमन पक्का चुंदी वाले मन गाना गावे। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। मांझ म डोलन सिया जानकी, मांझ दिन कइसे, समय घरवाले बनवास, रातों के दिन कइसे। बीती के रस्ता दिक्कत भारी हे, भारी हे, भारी हे। ओ सत्संग मा बइठे आसन डाले। ओ सत्संग मा बइठे आसन डाले। नाले गिरधर कर लेगा, कर लेगा, कर लेगा। ओ जिंदगी बना ले सुमरन कर ले। ओ जिंदगी बना ले सुमरन कर ले। सीता बचन बर बनवास निकल गए लक्ष्मण राम। सीता बचन बर बनवास निकल गए लक्ष्मण राम। धन दौलत छोड़ के कइसे निर्मोही हो गए राम। धन दौलत छोड़ के कइसे निर्मोही हो गए राम। बिना बिना के नहीं तो बीतेगा, बीतेगा, बीतेगा। ओ किस्मत में लिखा है आजमा ले। ओ किस्मत में लिखा है आजमा ले। जिंदगी बना ले, कीर्तन कर लेगा, कर लेगा, कर लेगा। ओ जिंदगी बना ले, कीर्तन कर ले। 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 सियावर रामचंद्र की जय। 10 रुपया टिकेश्वर रैना ध्रुव, आप दोनों के तरफ ले 10 रुपया सप्रेम भेंट समर्पित। परिवार के जम्मो सियान मन ला प्रणाम करत हूँ, लइका मन ला जय आशीर्वाद, गंगा जोहार, जय बुढ़ादेव। और राजकुमारी वर्मा के तरफ ले 51 रुपया, लक्ष्मी, रीना और भूमि चौबे, आप तीनों के तरफ ले 20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। समस्त परिवार ला सादर प्रणाम। मेघा, अच्छा, मेघा शुक्ला और खुशबू चौबे, आप दोनों के तरफ ले 20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। भगवान से निवेदन करत हूँ, भगवान सतत जीवन पर्यंत चरणारविंद के भक्ति शक्ति सम्मति प्रदान करे, भविष्य उज्जवल रखे, जीवन सुखमय रखे। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त शुक्ला और चौबे परिवार की जय। रानू यादव, संध्या यादव, विनय यादव, किरण यादव, आप सब की तरफ ले 20 रुपया, नीरा साहू की तरफ ले 20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। पावन धाम गांधापार से हमार राम ध्रुव और कुल दीपक, हमार चिरंजीव उमा शंकर ध्रुव, जेकर तरफ ले 110 रुपया सप्रेम भेंट समर्पित है। सबके सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, उमा शंकर ध्रुव जी की जय। 20 रुपया रिंकू वर्मा और 50 रुपया अच्छा, 50 रुपया मीठी सिंह अस्पताल गांधापार, आपके तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय जय। और हॉस्पिटल के जतका भी रीढ़ की हड्डी है, जतका भी आधार स्तंभ है ना, डॉक्टर साहब हो चाहे सहायिका हो, ये सब झन भगवान के दूसरा रूप माने गए हैं, है ना। और अपराधी है, अपराधी भी जाथे, फिल्म वगैरह में देखते ना, जेला गोली लगे रहथे कोई अपराधी ला, तो वो हॉस्पिटल जाथे, तो डॉक्टर की नजर में ओतका बेर वो अपराधी नहीं रहे, ओतका बेर ओकर मरीज रहिथे, ओला पूरा बचाए के पूरा प्रयास करथे। एकर सेती ओमन ला भगवान के दूसरा रूप माने जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। ड अक्षर से डाकू और ड अक्षर से डॉक्टर, लेकिन दोनों में बहुत अंतर है, जमीन आसमान के अंतर है। डाकू घलो चाकू मारथे, डॉक्टर घलो चाकू मारथे। डाकू जब चाकू मारथे ना, तो प्राण ले बर चाकू मारथे, और डॉक्टर साहब चाकू मारथे, तो चीर फाड़ करे बर, ऑपरेशन करे बर चाकू मारथे, तो प्राण ल बचाए बर चाकू मारथे। ताली बजा दो हमर डॉक्टर साहब। लखन के रामचंद्र की जय। डाकू ल दहशत में पैसा कौड़ी दे देथन, हाथ के अंगूठी, कान के बाली, है ना, यहाँ के चैन, पूरा चैन नींद सब लूट लेथे। दहशत में देथन, डॉक्टर साहब मन श्रद्धा के नाम से देथन। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। चलो, राम। राम खा राम के राम। काहे, ओ मानस मंडली वाले मन आए हैं, है ना? और 15 मिनट होही, माने 10 बज जाही। और 10, माने हमारा 1.5 घंटा हो जाही। फिर सुविधा, फिर कोनो दिन 2-3 घंटा गाबो। लेन गुरुजी काटो। 8 बज के 25 मिनट में बैठे हैं भाई। मैं घड़ी अब यहू घड़ी जाते हैं, हम यहू जाते हैं। 9:45 बजे, लेकिन चलो 15 मिनट और चलाओ। हाँ, चलो। अब जतका कलाकार है, सब मोर परिवार है, है ना? जैसे एक आधा परिवार है, उसमें वो मन परिवार है। सियावर रामचंद्र की जय। सौरिन मैया तोर बिना जंगल मा कुटिया बनातिस वो। बनातिस वो। जे कुटिया ला पूछत पूछत दौड़त सौरत आतिस कोन। संझा बिहनिया ले लीप बहार के रस्ता म फूल बगरातिस कोन। मिठ मिठ बोइर भर भर दोना राम लखन ला खवातिस कोन। तैं नइ रहिते नवधा भक्ति ल सुनतिस कोन, सुनातिस कोन। राम लखन ला किसकिंधा के रस्ता सुघर बतातिस कोन। लहू रकत मा तरिया तरबतर, तहीं बता फरियातिस कोन। लक्ष्मण के मुरझाए जीवन ला रण मा फेर हरियातिस कोन। प्रेम से बोल भक्त माता सौरी की जय। तो तीनों मूर्ति ऐसे ढंग के चलत रहिन सज्जनों। तो मुनि महात्मा मन ला पूछिस भगवान राम, हाँ, वो सादा सादा दिखत हे काय वो? वो सादा सादा दिखत हे काय? हाड़ा के ढेर लग गे रिहिसे गा। अस्थि समूह गंजा गे रिहिसे, निशाचर मन मांस ल खा ले, लहू ल पी ले, हाड़ा ल खा ले, लकड़ी का जान बैठाल बोलो। उही ह गंजा गे रिहिसे। एक नंबर यार। माने शारीरिक, मानसिक, आर्थिक, पारिवारिक, सामाजिक, राजनीतिक हर प्रकार से मुनि महात्मा मन ल तकलीफ देवय। कोन मन? निशाचर। कपड़े नीचे वाला। तो दूसर ल दुख नहीं देना चाहिए सज्जनों। काबर दुख देबो तो दुख मिलही, सुख देबो तो सुख मिलही। तहूँ मन अच्छा लागत ना, कथा सुनत हव, लागत ना अच्छा, तहूँ मन अच्छा लागत। ठीक है, ये जगह भूख प्यास वाले बात नहीं रहे। काबर जेन मानसिकता लेके आए, गातापार जाना है, गातापार जाना है, लइका मन नहीं जाने, मौसम भले किंदर देथे, लेकिन कौन गाँव जाना है, नहीं जाने। बोलो, मैं भर जानता हूँ। बात होय राम से, तुम्हार बात होय, ये कर मत नहीं हो। ये मन गाँव आथे तब जानथे। हाँ, ये जाना है, ओकर बाद खाना है, ओकर बाद जाना है। मैं जानता हूँ कहाँ कहाँ जाना है। 6 मार्च तक के लगातार कार्यक्रम होंगे, ठीक? डायरी नोट करें। तो सज्जनों, हाड़ा के ढेरी ल पूछिस तो भगवान पूछिस ऋषि मुनि महात्मा मन ल, का चीज है? तो दूसर ल दुख नहीं देना चाहिए। आ जथन जेन गांव में कार्यक्रम रहिथे तिहाँ, तो आ जथन तो आधा वजन कम हो जाथे। पूरा ये टूटी फूटी बोली भाखा में जौन बनथे अपन कोशिश करके मंच में सुना के जब उठथन तो अउ पूरा पूरा हल्का होथे, है ना? काबर छोटे भाई के द्वारा यहाँ के आमंत्रण पूरा गांव भर के निमंत्रण, समूह के निमंत्रण डोहाटार में पहुंचे हे। अउ महूं झोंके हंव, तो जिम्मेदारी काकर ऊपर है? राम ऊपर है, राम ल जानही सब। अते कोई कइसे नहीं आवत गा, कइसे नहीं आवत गा, माने जिम्मेदारी ओकर ऊपर है। अबे तो उहू हल्का लागे, महूं हल्का लागे। जब कैलाशगढ़ से निकलिस गाड़ी है ना, तो तुरंत फोन कर दे, कते में आज भैया किधर है, अभी से निकल। कोसमंदा, कोसमंदी माने वहाँ किधर गाँव। रस्ते नहीं पाए। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, पर के हक मार के हाथी बन गेस, जी छुटही चाटी के चाबे मा। चाबे मा। खैर खून खांसी खुशी कस पाप उघरही दाबे मा। चलनी मा चाउर ह पावन तैं राम। जावय रे धन तोर तन बारा बाट। सुख दुख संग लगे जियत भर जस सावन के सराफा। घाम छाँव मरना जीना जस धन धाम घाटा मुनाफा। काम क्रोध मद लोभ ये चारों चोर बसे बिच बाट। बाट। जावय रे धन तोर तन बारा बाट। पुराना जमाना के सियान मन शायरी बोले, नरका कुंड में पीप के दरिया डबके भांटा का झोर। झोर। मोदगर पर ही जमराजा के देवे दान की सोच। पर क्रिया संप्रीत करे गिधवा नोच नोच के खाही। खाही। जी मारे बर इहाँ छुरी चलाबे, उहाँ मुड़ में आरा रेंगाही। गंदा झूठ जबान बोलबे, जीभ ला धर के सुरही। सुरही। चीज पराई के चोरी करबे, उहाँ साबर के गोदना हुदरही। दूसर के जीव ला मारे बर जेन हर इहाँ जहर दिही। जहर दिही। उहाँ डबकत कराही के तेल म भैया करेला सही तर दिही। ये पुराना शायरी, बहुत पुराना शायरी, जब मैं हारमोनियम नहीं बजाए जानत रहेंव, तब के शायरी हे। सुन सुन के याद हो, ऐसे याद करबे तो याद नहीं हो। हाँ, याद किया नहीं जाता, हो जाता है। लगन के रामचंद्र की जय। अब सुनबे तेन कान से होते हुए दिल में पहुंच जाते हैं। और यहाँ बैठ के ना जब बात है, और जिए भर नहीं बोला, कहाँ डायरी है, ठीक। दूसर के चीज ला देख के जेन ह इहाँ जलन करही। जलन करही। उहाँ पातर लंबा सुजा तिपो के दुनों आँखी ले पल पल ले हुदरही। जैसन करनी करबो भैया, वैसन फल ला पाबो। पाबो। मोर घर पर ही बड़े ददा के ओन्हा कोन्हा म जी लुकाबो। सियावर रामचंद्र की जय। तो दूसर ला दुख नहीं देना चाहिए सज्जनों। भगवान राम ला बतेस मुनि महात्मा मन हा, हमन अपन दाई ददा कस लइका हमन प्रभु, हैं? बिन दाई ददा के लइका ला मुरहा पोटरा, वही मतलब मुरहा पोटरा के। ओकरे से गांव भर के आदमी ओकर ऊपर मया करथे, मत मारे करो रे, काहे खात रहिथे तेला मत नंगाए करो रे, दाई ददा देखे देखो पूरा मुरहा हे। पूरा गांव भर मुरहा बर रोथे, और मुरहा का परहा होथे तो। अब सबसे लाड़ दुलार होला मिलथे, दूसर लइका मारे घर के तीसरिया हो जगह लिखते, "अरे, हाँ तो मारा तो इसने का वो नहीं।" कोनो नहीं आगे पीछे ऊपर नीचे अगल बगल बोलने वाला, ना कोनो बोलने वाला, ना कोनो रोकने वाला, ना कोनो टोकने वाला। उसने कहा था तो कहीं ऐसे भी मत होते दिखा। तब दुनिया बोली, मुरहा बर सब रोथे, मुरहा काकरो बर नहीं रोवे। लगन श्री रामचंद्र की जय। ये शब्द तुम्हरे मुंह से सुन के मैं अपन मन से बोल रहा हूँ। मुरहा बर सब रोथे, तो मुरहा काबर काकरो बर नहीं रोवे, मन पर हो गए। और इसे कहें, ओकरे से हो गए। सज्जनों, बिन दाई ददा के लइका मुरहा पोटरा बरोबर हमन प्रभु, है ना, हम यज्ञ, हमन पूजा पाठ करथन, त ढोंगिया भर उठथे, ढोंगिया उठथे, तेला देख निशाचर मन उठथे, त उनकर ढोंगिया हमन तापथन। ये बहुत पुराना छत्तीसगढ़ी के माने शब्द है, ओकरे से मोला छत्तीसगढ़ से बहुत प्रेम है और छत्तीसगढ़ी से बहुत प्रेम है। हमर मंडली चलत हे, कामा चलत हे, टीका व्याख्यान चलत हे, बोलथों के मन चलत हे, तबला तो नहीं चलत हे, हैं, धनिया है जीरा, तबला पे डुमरिया। हो? सियावर रामचंद्र की जय। हमर कोनो नहीं है प्रभु, हमरो पूछैया भैया, सुख के पूछैया राम, कोनो सुख के पूछैया हमरो कोनो नहीं है राम, सुख के पूछैया हमरो कोनो नहीं है, सुख के पूछैया हमरो कोनो नहीं है राम, सुख के हरैया हमरो कोनो नहीं है राम। सुख के पूछैया हमरो कोनो नहीं है राम, दुख के हरैया हमरो कोनो नहीं है राम। सुख के पूछैया हमरो कोनो नहीं है। रामचंद्र की जय। लक्ष्मी चौबे, लक्की चौबे, रीना चौबे, भोजा चौबे और डिम्पल चौबे, दिव्या चौबे और सिद्धि चौबे और खुशबू चौबे, समस्त चौबे परिवार के तरफ ले पावन धाम ग्राम गातापार से आप सब के तरफ ले 101 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त चौबे परिवार की जय। मनीष निषाद के तरफ ले 10 रुपया और अश्वनी जायसवाल के तरफ ले 50 रुपये सप्रेम भेंट समर्पित। श्वेता गुलशन सेन के तरफ ले 50 रुपया, रोहित कुमार जायसवाल जी गातापार से 11 रुपया, यशपाल जायसवाल आपके तरफ ले 20 रुपये सप्रेम भेंट समर्पित। आप सबके सुंदर भाव को मैं नमन करत हूँ और भगवान से निवेदन, भगवान सतत जीवन पर्यंत भक्तिमय रास्ता में आप सब अग्रसर रखें। सियावर रामचंद्र की जय। ग्राम गातापार महिला स्व सहायता समूह के प्रार्थना है कि भैया हा कम से कम 10:30 बजे तक हमन ला अपन कथा प्रवचन कर देतिस त बड़ा आनंद आतिस। त हमन सब्बो गांव वाले के तरफ से प्रार्थना है, निवेदन है कि आप मन आधा घंटा अउ आप मन श्रवण करा देते, यही आप मन से प्रार्थना है, निवेदन है। धन्यवाद। बोलो सियावर रामचंद्र की जय। चलो ठीक है, अभी अनाउंसमेंट होइस ना हमर राम के द्वारा, है ना? अब रामे के नाम अब निकले हे, राम के बात नहीं मानो, काबर ला मानो? ठीक है? हाँ। छोटे ह निवेदन करथे, बड़े ह निवेदन ला स्वीकार करथे। ले लिखो। को चाहिए छोटन को उत्पात। अच्छा, अब 1.5 घंटा हो गया, करेक्ट मोला 1.5 घंटा हो गया, आधा घंटा हो, कहूँ तो 2 घंटा हो गया, है ना? ये पुरौनी है। अब पुरौनी के संगे संग प्लस संग पुरौनी है। जब आधा घंटा कही तो तू हाथ मार ली। माता राम हो, आधा घंटा कही तो मन नहीं मार ली। हाँ, ठीक है। कथा के मन ह नहीं मारे के चाही, बहुत सुंदर बात। काबर जब 1.5-1.5 घंटा मन ह नहीं मारी, आधा घंटा में कैसे मन मार ली? मैं खुद बोले हूँ ओतका बेरा, खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो अउ सुने के आस रहे, कथा कही ला कुछ खास रहे। लखन श्री रामचंद्र की। निशाचर मन हे ते मन हा हाड़ा के ढेरी गांज दे प्रभु। भगवान राम के आंखी में आंसू आ गए, भुजा फड़के धरी, सीना धक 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 धक, धड़कन के रफ्तार बढ़ गई भगवान राम के। एक लिखा है, सुनि रघुबीर नयन जल छाए, वो भी कमल नयन की जगह माता कौशल्या का नाम धरे, मैं तुम्हारे कमल नयन का है। राम के आंखी ह कमल नयन। काबर कमल नयन? जेकर नेत्र में, है ना, जेकर आंखी में संसारी दुनिया भर अथाह करुणा भरे हे, तेन ल कमल नयन कथे। हो? दिन भर बूता काम करके आथे, खेत खार ले आथे, महतारी ह लइका के आंखी खोजत रथे, अउ लइका ल महतारी के आंखी खोजत रथे, वो नाच रथे, कहाँ हे, कोन घर हे, कति के हे? सुते झन जागत हे, खेलत हे झन बइठे। वो ललक रथे सज्जनों, महतारी के आंखी में, अउ लइका के आंखी में महतारी कतका बजे थोड़ा शकल देखा न भाई। चाय मास्टर। लिपट ले। ये टाइम चाय वो। महतारी के आंखी में लइका भर दिखथे, लइका के शरीर ए, ट्रे। महाराज, रे, शकल देखा न भाई। हाथ रिकॉर्डिंग हुआ। यार, आधा आवाज हट के रे। सज्जनों, भगवान राम के आंखी ले आंसू आ गए। वही जगह की भुजा उठा लेती है, भुजा उठा के, धनुष बाण नहीं उठाए भाई, भुजा उठा के। अगर मोर बात को कोनो समझ जावत है तो उसने समझा के देखो। मत झगड़ा। है ना? राजा के चार ठन नियम होथे, साम, दाम, दंड, भेद। समझाए में समझ गे तो साम नीति है, समझाए में नहीं समझे तो दू चार पैसा दे ओला, ये दाम नीति है। वो नहीं मानत हे तो कोई भी प्रकार से ओला शारीरिक, आर्थिक, मानसिक, पारिवारिक, सामाजिक, राजनीतिक, अदालती, ये ढंग से ओला टार्चर कर, प्रताड़ित कर, दबाव डालो ओकर ऊपर, तब वो लाइन में रहे। दंड में भी नहीं मानत हे, तो अगर कोई कमजोर नस ल पकड़ ले, ओकर बाद फिर ब्लैकमेलिंग शुरू। हैं? ये चार ठन नीति होथे राजा के, साम, दाम, दंड, भेद। भगवान राम भुजा भर ला उठाए हे, धनुष बाण उठातिस ना, तो वहाँ फिर प्रश्न खड़ा हो जातिस, सबे माता ही काहे का? इसी के लिए ध्यान नहीं, भुजा उठा दे। अब वो घर जाही ना, इधर पाँव ऊपर ले रहता हूँ, घर देखो, फिर चाय बना ले। अभी साथ में भीड़ में समाज में बैठे रहते हैं, तो कोनो देवा गुलशन नहीं खा रही से। ठीक है। श्वेता, श्वेता। इसी से, जे ना, एला देख के दुकान में कुछ भैया चिल्ला। हाथ के इशारा ऐसे कर देवे तो पाँव परे मन तो भविष्य नहीं करते। महाराज, महाराज, बाबू, महाराजों के बाबू, जैसे तैसे। हो गया? पाँव पर हम के लिए जाओ, कुछ लोग के लिए नहीं, महाराज, बाबू, जैसे कहो, तैसा। और इसे कर दे तो हो सके पंडित साहब को बोल दे, राम कृष्ण हो सकते भाई, राम राम घलो हो सकते, ठीक, आशीर्वाद घलो हो सकते। बहुत अपन अर्थ है। यदि हम भंडारा में खाते थे ना तो खात खाते, ये नहीं खाते थे। राम, राम वो रिकॉर्डिंग में आया है तो। भाई, पानी हमसे उठा दो भाई। बीड़ी, ये बीड़ी, ये मिर्चा है, ये हरी सारा है। कोनो कहूँ पुरकाना है, तो ये हम ऐसे कर देते, ऐसे। तो पूरा बंदूक पकड़ के आदमी है। गुलाम जी ने खवाए वाले। ऐसे करे तो खतरनाक हो जाते, ऐसे करे तो बीड़ी हो गई, ये हो गया, मिर्चा हो गया, जैसे कर दे, बड़ा आदमी मांगी, बड़ा आदमी हो। घी जरा जाथे, जरे म नून जरा जाथे, अइसे कहूँ पड़े तो। लखन श्री रामचंद्र की जय। अउ कतको झन ल देखे हमें हम, का बंदूक उंदूक नहीं धरे भी, ठीक है, बंदूक उंदूक, हालांकि ये बंदूक, रिवाल्वर ल घलो बंदूक कहिथे। AK-47, paper ऊपर में पढ़थन, वो बंदूक है, अउ इहू बंदूक है। हाँ, बाबा जी के बूटी, प्राण लेके छुट्टी। फोकट के तंबू, झिंक भाई नंदू। बंदूक है। मैं सुन के अंदाज लगात हूँ, इहू बंदूक है अउ इहू बंदूक है, दोनों काय निकलथे? त एमा गोली निकलथे अउ एमा गोला निकलथे। एमा धक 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 धक, एमा भक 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 भक। ऐसे बोल लगते हुए अब आगे हिसाब लगा लो। एमा गोली निकलथे, एमा गोला निकलथे, एमा धक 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 धक, एमा भक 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 भक। लखन जी रामचंद्र की जय। तमाशा का है, ये सब इशारा है। और इशारा काला करे जाथे समझदार के लिए। इशारा काफी, नीचे रहने का है। लेकिन पीछे समझदार के लिए इशारा काफी, और गधे के लिए इशारा काफी। ये ऊपर लाइन। लखन श्री रामचंद्र की जय। बीरबल मासूम था। उन्हें मत उठाएं। बादशाह अकबर कर घूमे जाए, संजय में मालूम बा। उन्हें मत उठाएं। एक दिन गधा वो माखुर के खेत में चरत रहा, माखुर के खेत में चरत रहा, तब बादशाह अकबर किहिस, देख बीरबल, गधा माखुर के खेत में चरत हे, लेकिन चारे वाला चरत हे, माखुर पेड़ ला नहीं चरत हे। मतलब माखुर खा ले, गधा, वो गधा घलो माखुर नहीं खाथे। गधा भले माखुर के खेत में चरत हे, लेकिन माखुर नहीं खाथे। अते माखुर खाता। ऐसे बीरबल तुरंत बोल दिस, "गधे भर मन तो माखुर नहीं खाय महाराज।" बस आगे का बात है, गधे भर मन तो नहीं खाय। वाह, इतना माखुर खा के तो खराब एकदम जमा। माने कोई न कोई पॉइंट में अगर नीचे झुकाहूं कहेगा, बीरबल, बीरबल अकबर, वो तो हाजिर जवाब हे गा, नवरत्न शामिल ही सब है, बीरबल है। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो समझदार के लिए इशारा काफी, गधे के लिए चारा काफी। चारा काफी। हो। मानो तुम्हें, हाँ, तो भगवान राम भुजा उठा के प्रतिज्ञा करे का, अगर मैं राजा दशरथ अउ कौशल्या बेटा हूँ, तो तुम्हारे सामने प्रतिज्ञा करत हूँ। पूरा मुनि महात्मा जी शिष्य ना हो सामने। बहुत दिक्कत है। इधर कैमरा में नहीं पियर भाई चाय। थोड़ा शकल दिखाया कर यार। मुनिवर भृंग विपुल संग लागे। मुनि महात्मा मन ल कहिस कि अगर मैं राजा दशरथ रानी कौशल्या के बेटा हूँ, अगर मोर नाम राम हे, तो प्रतिज्ञा करत हूँ, निशाचर से धरती मैं खाली कर दूँ। मैं हाथ उठाकर कहता हूँ, मैं हाथ उठाकर कहता हूँ, अब से है यही काम मेरा, अब से है यही काम मेरा, अब से है यही काम मेरा। पृथ्वी को निशिचरहीन करूं, जब दशरथ सुवन नाम मेरा। पृथ्वी को निशिचरहीन करूं, जब दशरथ सुवन नाम मेरा। पृथ्वी को निशिचरहीन करूं, जब दशरथ सुवन नाम मेरा। राम है पालन करता, मन राम भजो। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। पाप कर कर दुनिया में, पाप कर कर दुनिया में, भारी होई और धरा पर, आज प्रभु जी नाम ले। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो, मन राम भजो, मन राम भजो। प्रेम से बोल भक्त और भगवान की जय। ये ईच मेर के, दोहा च मेर के मैं दू लाइन कविता बोले हूँ। अब एक ठन मोर आदत हे, गौर करहू। जेने मेर के प्रसंग ल बोलथंव, त अक्सर उहीच मेर के गाना घलो गाए के कोशिश करथंव। चाहे एके लाइन गाऊं, तेरे तभी एके लाइन गाए। ए, ले कहो, तुमन मत बैठो, ठीक है, साथ में। पाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और, धरा पर आज प्रभु जी नाम आ गए। मैं जेने मेर के प्रसंग मिले जाथे, उहीच मेर के गाए के कोशिश करथंव, त मोला लगथे कि हाँ, मैं रामायण गावत हंव। मोर व्याख्या अलग नहीं होवय अउ गीत संगीत ह अलग नहीं कटय, वो सब इसने संघरे संघरा जाथे। मोला खुद महसूस होथे, मैं टीका करत हंव, मोला महसूस होथे मैं गाना गावत हंव, अउ गाना गावत हंव तब पता चलथे मैं टीका करत हंव। अब जेन बात ल मैं गीत में गाहूँ, ओला टीका में बोल देथंव, अउ जेला टीका में बोलथंव, तेला गीत में गा देथंव। लखन श्री रामचंद्र की जय। अउ तब बोले गे हे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अउ बासी झाड़े हड़िया, हड़िया पहिने चंद्रा परिया। सियावर रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। धान बाई निषाद अउ धनराज निषाद, आप दोनों की तरफ ले 20 रुपये सप्रेम भेंट समर्पित। भगवान सदा अन्न धन धान्य से जीवन परिपूरित रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। गुलशन, दिव्या अउ दुर्गा निषाद, समस्त निषाद परिवार, तीनों भाई बहन मन के तरफ ले 20 रुपया। भाई बहन के जेन सुंदर एक मिसाल हे, वो ह कायम रहे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, है? काबर भाई हे तेने बहन के रक्षा के। सीता जी के ऊपर में जब जयंता वार करिस, हृदय स्थल में जब चोंच अउ चरण के प्रहार करिस, तो भगवान राम काला भेजिस? कचरा के बांध बनाए भगवान। अब कचरा कहाँ से जन्म लेथे? धरती से। अउ सीता कहाँ से जन्म ले? धरती से। तो कचरा अउ सीता कोन हे? भाई अउ बहिनी हे। सीता के ऊपर, बहिनी के ऊपर जब तकलीफ आइस, तो भगवान राम ह ओकर भाई ला बाण बना के भेजे हे। लखन श्री रामचंद्र की जय। आदरणीय सम्माननीय हमर हेमलाल जायसवाल जी, सब्जी भंडार, पावन धाम गातापार, आपके तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। कामना अउ सान्निध्या वर्मा, आप दोनों के तरफ ले 30 रुपया अउ रुद्र चौबे के तरफ ले 10 रुपये श्रद्धा सुमन समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। मैं हाथ उठाकर कहता हूँ, अब से है यही काम मेरा, पृथ्वी को निश्चरहीन करूं, जब दशरथ सुवन नाम मेरा। अब राम कहि दिस, जब कहि दिस, हाँ तो काम ला करके दिखाही, तब राम कहलाही वो। नहीं तो राम के नाम बदनाम हो जाही, ओकर घराना बदनाम हो जाही, राम के घराना। काबर, कोन घराना में जनम ले? प्राण जाई बरु, हाँ, बचनु न जाई। रझरझ रझरझ पानी गिरत हे, जइसे कहाँ आते नहीं है, नहीं आते। जान हे तब जहान हे भैया, आन दिन चल देबो। गातापार वाले मन गाड़ी दे ली, दे ली। हैं? ओना घर के जी ल बाहिर नहीं दीदी। हाँ, लेकिन अब लइका के नाम से चिंता होतिस हमला, राम के नाम से। हाँ, बड़े होतिस त एक बार संभाल लेतिस, जब छोटे हे त ओकर चिंता हमला सतातिस, ठीक है? तो अनाउंसमेंट कर दे हो, आने वाला है, आने वाला है, नहीं जाओगे तो ये सब बात होथे। तो हमर जिंदगी में हमला जान प्यारा है, प्राण प्यारा है, तब बोलथन जान है तब जहान है। लेकिन अयोध्या वाले मन नहीं कहे, जान है तब जहान है नहीं कहे। प्राण भले झन रहे, लेकिन प्रण रहे। राजा हरिश्चंद्र अपन धन धाम ल दे दिस विश्वामित्र ल, राजा दधीचि अपन हाड़ा ल दे दिस, राजा शिवी अपन चाम ल दे दिस। अउ जब विश्वामित्र आके मांगिस तो राजा दशरथ अपन राम ल दे दिस। अउ जब 14 साल वनवास निकलिस भगवान राम हर तो अपन प्राण ल दे दिस। वो देने वाला अयोध्या सियान, लंकापुरी, जनकपुरी, अवधपुरी, तीन ठन पुरी। लंकापुरी वाले मन मात्र लेवय, कोनो ल एक गिलास पानी नहीं देवय। जनकपुरी वाले मन देवय तो ककरो करा पांच पैसा नहीं लेवय। चार चार झन बेटी ल एके ठन घर में दे दिस, निकाल। नहीं हो गए? सीता, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति। राम बड़े, मंझला भरत हरे, तीसरा नंबर में लक्ष्मण अउ सबले ननकी शत्रुघ्न। सिया, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति, बरोबर बिल्कुल लाइन से चारों बहिनी के नाम है। उर्मिला अउ सीता, इमन दोनों झन सग बहिनी है, राजा जनक के बेटी है। अउ मांडवी अउ श्रुतकीर्ति, ओमन राजा जनक के छोटे भाई कुशध्वज की बेटी है। सिया मांडवी उर्मिला श्रुतकीर्ति वरबा, चारों रतन चारों सुवन तुलसी करत प्रणाम। प्रेम से बोल श्रीमंत गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। प्राण जाई बरु बचनु न जाई। प्राण जाई बरु बचनु न जाई। रघुकुल रीति सदा चली आई। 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 प्राण जाई बरु बचनु न जाई। प्राण जाई बरु बचनु न जाई। कैसे आऊं रे कन्हाई, कैसे आऊं मैं कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी, दूर नगरी, बहुत दूर नगरी, हाँ, दूर नगरी, बहुत दूर नगरी। कैसे आऊं मैं कन्हाई, कैसे आऊं मैं कन्हाई, तेरी गोकुल नगरी, बड़ी दूर नगरी, दूर नगरी, बहुत दूर नगरी, हाँ, दूर नगरी, बहुत दूर। मैया की जय, यशोदा मैया की जय, श्री राधा रानी की जय। रोहित जायसवाल किराना स्टोर्स के तरफ ले 11 रुपया सप्रेम भेंट समर्पित हे। भगवान दिन दूनी रात चौगुनी ऊंचाई के रास्ता में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। और कितना सुंदर लिखाय रथे दुकान में जाबे त, दुकान मेरा मंदिर, ग्राहक मेरा देवता। देवता, कर्म ही मेरी पूजा और ग्राहकों का संतोष यही मेरा प्रसाद। बहुत सुंदर वाक्य लिखाय रथे, है ना? अउ हमर दुकान वाले मन काकर बर लाथे, त हमरे बर तो लाथे मन ह। त लिखवा ले, उधारी लिखवा ले, अउ जेन पहिली खेत में उधारी पटा दे, फेर लिखवा ले। रोलिंग ओकरो चलत रथे, रोलिंग तोरो चलत रथे। ना, नगद अकन इहाँ लिखवा ली, त हम वहाँ जाना बंद कर दी, वहाँ शुरू कर दी। होथे ना? अउ वो नगद अकन हो गए, 15,000 हो गए उधारी, अउ उधर जाना बंद कर दिए, ये दिया गया। ये जन आदमी सूचित करते हैं, हर दुकान में उधारी, उधारी लिखवा दे रहे हैं। तो दुकानदार मन गाली नहीं दे का? तो गाली नहीं दे, इससे पूछी तो उधार लिखवइया ला, तो उधार लिखवइया काय कहते हैं, कोई दुकानदार गाली नहीं देवे, पूछ ले बेटे, कोई दुकानदार गाली नहीं देवे। वो मन हाँ भगवान से लंबा उम्र की दुआ करथे, वो मरती जन भगवान। मरती जन भगवान, वो जिंदगी की दुआ करथे, जा पूछ ले, आठ ठन दुकान में लिखा है। वो मरती जन भगवान, 25,000 मोरे दुकान में लिखा है, वो मरी तो मैं मरे। माने 25,000 डूब गए। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, उधार बिना तो कोई कामो नहीं चलेगा, लेकिन वो एक हाथ ले, एक हाथ ले लगथे। ये बढ़िया बात है, बहुत सुंदर बात है। तोताराम निषाद, प्रताप निषाद, रोशन निषाद, वेद प्रकाश, विष्णु राम निषाद। अच्छा, हमारे विष्णु राम निषाद के नाती आप सब के तरफ ले 20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। समस्त निषाद परिवार की जय। हमर गौरव वर्मा जी और चंद्रदेव वर्मा जी, आप दोनों महानुभाव मन के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। मानस परिवार के जम्मो कलाकार मन के तरफ ले आप सब ला यथायोग्य सादर वंदे, बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला हृदय से आशीर्वाद। लखन श्री रामचंद्र की जय। सकल मुनिन के आश्रम नी। अउ मुनि महात्मा मन कहाँ रथे? तो ओमन तो कुटिया में रथे, झोपड़पट्टी में रथे, खदर में छवाय रथे। आंधी तूफान आथे तो उड़िया जाथे, झड़ी झंखर करथे, कहीं डर हो जाथे। हैं? अउ काला खाथे ओमन? जड़ी बूटी, कांदा कूसा, फल फलहरी, ये खाथे। अउ कितना सुंदर बोलथन हमन, जड़ी बूटी, जेन हा रोग मांदी जड़ी ला खतम करथे। कांदा कूसा, तो कांदा समझ में आवत हे, कूसा का हे? हैं? माने डबल शब्द बोलथन हमन। तेल फूल घलो ले आवे, तो तेल हा आही, अउ फूल हा का हे? तो वो गे हे तेन में, तेलो लाही, फूल तो नहीं लावे, अपने फूल आथे उसी। ऐसे मोला लगथे, मैं शुरू से बताया ना, बहुत कुछ करा दिमाग में बचपन के, अभी भी नहीं। अच्छा, कई झन ने, अउ काय कहिथे, बजार उजार नहीं जाते ना? बजार उजार? मैं अकेला में मोर एकदम कंप्यूटर चलत रहिथे। खाली दिमाग शैतान के, उसने कही ना। मैं खुद बोल रहा था, खाली दिमाग शैतान के, कहीं, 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 कहीं बात में दिमाग फंसे रहिथे। हाँ, बजार उजार नहीं जाते। तो बजार है, वो तो समझ में आवत हे, बाजार है। तो पहले जाथे ना, वो बाजार जाथे तो ना, पहले बाजार करथे, लहुटथे, फिर उजार करत आथे। नवा नवा साइकिल लेथे, उही हर गंवा हे। दू झोला साइकिल में का करथे, झोला में सात पांच गाड़ी से गरवा खवा हे। 900-900 की घड़ी, वो दिल्ली से बना दिन उही हर हजार हे। हैं? माता और माय का डरा है। तहीं के हे माता राम, बाजार उजार नहीं जाता है का? बाजारो करे हे, लहुटी माँ। ऐसने किसा मैंने तो श्री रामचंद्र की जय। बहू पूछथे सास ला, काय साग रांधव? तो सास ईश्वर से बोल दे, दाल ला मढ़ा दे। हाँ, तो हम जाने मार के दाल। हाँ, तो बोला, बोलते, दाल मार के भी, वो तो 4 बजे मढ़ा दे। बरोबर सास के दाल ला मढ़ा दे, वो तो तोरे आगे मढ़ा दे। कहूँ मढ़ा दे। लगा जय रामचंद्र की जय। जय। बहुत प्यारा सा हमर बोली भाखा छत्तीसगढ़ी। तो भगवान राम ह ऋषि मुनि महात्मा मन के कुटिया में जा जाके देखत हे, सियान जब घाम में निकलबे ना, जब घाम में जब चाम ह टिपथे, तब बेटा के काम ह टिपथे। टिपथे, काम ह बाजथे। देख हमर सियान ह बोलत हे। अउ ये देख, पूरे शब्द में बोलत हूँ, चाम ह जब घाम में टिपथे, जेन घमाए रहिथे ना, तेन छइहां सुख ल जानथे, दिन भर छइहां में तेन छइहां सुख ल का जानथे। ठीक है, जेन दिन भर का कथे, ताकत भर काम करे हे, तेन ह भोजन के स्वाद ल जानथे। 2 दिन के प्यासा हे, प्यासा हे, तेन ह पानी के स्वाद ल जानथे। हो गे? हाँ। नींद चिन्हे नहीं मरघट घाट और प्यास चिन्हे नहीं घाट उघाट। हम ब्यासी नांगर फांदे रहन ना, तो रोटी लेके हमर बर हमर बूढ़ी दाई ह। कोनो दिन पानी, तो पानी कहाँ ले गए? खेते के पानी पियत रहे हम बखत। गए वो जमाना, तइहा बात ला बइहा ले। हम खेत के फरी पानी पियन, जेन खेत में नांगर नहीं चलत रहे, ओमा पानी एकदम फरी रहे। काबर ये मोर साथ गुजरे हे, मोरे साथ नहीं, कतको नंगरिया हे, प्रणाम करो कर मन के, धन धन मोर किसान। मैं तो तोला जाने भैया, तहीं भुइयां के भगवान। जय जवान, जय किसान। लखन श्री रामचंद्र की जय। ये दे रामायण ले उठथन ना, अब दू कौरा कम खा, चाहे दू कौरा ज्यादा खा। हो, पहले काम कर ले। श्री राम शर्मा आचार्य के लेख में पढ़े हों, जब तक भूख न लगे भोजन मत करो। हो गए? जब तक भूख न लगे भोजन मत करो, काम समाप्त करने के बाद ही भोजन करो। ओकरे सेती भोजन हमन पहली प्राथमिकता नहीं देने, कोई भी मंडली वाले पहली गा बजा लेते हैं गुरु जी, तेकर बाद खाते नहीं से जुड़ा जाही गा, ले तो जुड़ाऊं देने वाला, हमन तो गरम है। दबी आग रहा मेरे चूल्हा की बना। ऐसे हो, ठीक है। माने कोशिश है नून मिर्चा खवा दे, लेकिन अगर मंच में कम से कम दू ठन भजन पहली गवा दे, तब वो महाप्रसाद ज्यादा सुख करथे। ध्यान हो गए। तो भगवान राम अयोध्या में रही, जेन अयोध्या में कलश, मंदिर के कलश मन जग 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 बरत हे गा। ठीक है, तो जिहाँ हाइलोजन मरकरी जलत हे, तो राम ह अंधियार काला कहिथे तेन ला नहीं जाने, नहीं जाने। जेन कुटिया में रहिथे ना, तेन मन जानथे अंधियार काला कहिथे। कंडी छिमी कंजोर में हम पढ़े हन, कंडी छिमी कंजोर में भोजन करे हन। आज आधा कितना उलट हो गए, लाइन आही तब खाबो, लाइन आही तब खाबो। बहू पानी देथे, चल खा ले बाबा। राहनो भी लाइन नहीं आए, लाइन लावन दे तो खाबो, तो रात भर नहीं आए, किसी का तो बात नहीं। कई जन उसने की थे, लाइन आही तब खाबो, तो लाइन आही तब खाबो, किसे? तो चिमनी कंडील में तो मोमबत्ती नहीं बने जी। हम तो स्पष्ट बोलथन, हम चिमनी के अंजोर में खा लेथन, कंडील के अंजोर में खा लेथन, सुरहुत्ती दिया के अंजोर में खा लेथन। तुमन पतियाहू नहीं, एक ठन गाँव में रामायण में गे रहूँ, लाइन गोल हो गए, खाए के बेरा। अउ खाए के बेरा जब लाइन गोल हो गए ना, वहाँ दिया घलो नहीं माटी के, करछुल में दिया बारे में। यदि धाम देखिए, तो घेटा रहा। ऐसा कैसे कर देंगे? मोरे आगू मरा देना, ओकरो पाँव पर। पहली बार इसने दिया देखा था। एक बार मन में झूठ बोलूं, देखूं मैं, देखेगा। खुद पे बाजू में। लखन श्री रामचंद्र की जय। मैं, मोर एक तात्पर्य ये है, ये तो माढ़े हाथ है। बचपन में लइका मन डेरी हाथ से शुरू करथे खाए, तो ये पार कर लेथे, तो ये चीज कर लेथे, तो नाके डाल कर लेथे। हाथ हाथ आदत पड़ गई, ये तो निहार में खा चाहे अंजोर में खा, ओती शान, शान, शान के रहनान। दांत चगलही, जीभ सकेलही, खा ले जान धकेलही। सियावर रामचंद्र की जय। तो आज भगवान राम सबकी कुटिया में जात हे, सबो झन के दर्शन करत हे अउ सब झन ला तीनों मूर्ति दर्शन देवत हे, एक हाथ ले, एक हाथ दे। ठीक है, तहू मन जतका माता पिता भाई बहिनी बइठे हो, पुनः प्रणाम करत हों, पावन भुइयां गातापार के कण कण ले प्रणाम करत हों। तुंहर हृदय में ये भाव रथे कि बढ़िया बढ़िया कलाकार आए कहिथे, चलन दर्शन परसन करबो, देखबो, सुनबो। तो तुम्हरो हृदय में वही भाव रथे, जेन भाव हमरो हृदय में रथे। नजर भर जब बैठे रथव, तो महसूस होथे कि हम कोनो जन्म में अच्छा कर्म करे हन, तेकर फल ए जन्म में पावत हन, जेन नजर भर सबके दर्शन पावत हन, गावत हन, बजावत हन, टीका कर करके सुनावत हन। तो हमू मन कहिथन दर्शन पाए, बड़ा अच्छा लगिस। लइका मन गोठियाथे ओती गाड़ी में, जब निकलथे गाड़ी तब बड़ा अच्छा लगिस, तो मांग बड़ा अच्छा लगिस। तो गांव के नाम होना चाहिए, समिति के जतका आयोजक हो, जतका बहिनी मन, बेटी बहिनी मन, मातारी मन, सक्रियता, चुस्ती, दुरुस्ती और तंदुरुस्ती बहुत जरूरी है। कोई भी कलाकार आ गए तो हाथों हाथ ओला उठा दो, एक गिलास पानी मंगवा दे राम, ऐसे कहे जरूरत मत पड़े। जतका तोर से बनथे ओतका माने सम्मान के समान ओकर आगू म मड़ा दे। अब वो खाए चाहे झन खाए, लोटा गिलास में पानी मड़ा दे, ओकर वहाँ पानी पियत हे ते चाय मड़ा दे, चाय बन के ओला मड़ा दे, हो गए। सोन सुपारी, बीड़ी सिगरेट सब मड़ा दे। पीने वाला पी लेथे, नहीं पीने वाला ह हाथ ला जोड़ लेथे। लखन श्री रामचंद्र की जय। काबर सम्मान जेन मिलथे, चुस्ती दुरुस्ती जेन दिखथे गांव के समिति के आयोजनकर्ता मन के, ओला मंडली वाले मन ध्यान में रखथे। मिर्ची खवई हमन जी एला नहीं देखे कोनो, कोई नहीं देखे, कोई कलाकार नहीं देखे, भाव देखथे। ठीक है, तो आज भगवान राम सबके दर्शन करत हे और सब झन तीनों मूर्ति के दर्शन करत हे और सबके हृदय से का निकलत हे दोनों तरफ से, धन्य धन्य मैं धन्य प्रभु। काबर राम ह भगवंत हे और जतका दर्शन करत हे मन कोन हे? उही मन संत हे। हो गए, दू अक्षर के संत होथे और चार अक्षर के भगवंत होथे। वजन काकर ज्यादा हे? संत के, दुए अक्षर संत के वजन ज्यादा होथे। तभे संत मन के दर्शन करे बर भगवंत ह अयोध्या छोड़ के दाई ददा, महल अटारी, कोठार बारी, संगी संगवारी और सुमित्रा जी से, उर्मिला जी से, सुमित्रा जी से, कैकेयी जी से, कौशल्या जी से महतारी ला छोड़ के संत मन के दर्शन बर गे हे। और टूना टाला छोड़ के हमन आए घर द्वार पुत्र परिवार ला, हो गए, तो तुंहर मन के दर्शन करे बर आए। रामायण तो रोज गावत हन सियान, बहुत दिन के बाद गाँव में आना होइस, है ना? मैं धन्य महसूस करेंव अपन आप ला कि ये बहाना भाई के एक निवेदन तो मिलिस, ठीक है। तो आज धन्य धन्य मैं धन्य प्रभु, पावा दर्श तुम्हार। हमन संत समाज हमन ला नहीं कहे सियनहा हो, हमन ला काय समाज कहिथे? हमन ला साज समाज कहिथे। और जतका तुमन बैठे हो नजर भर, तुही मन ला संत समाज कहिथे। प्रेम से बोल सकल समाज की जय। संत समाज तुमन ला कहिथे हो, तो हमन तुंहर दर्शन करे बर आए। राम ह, लक्ष्मण ह, सीता ह संत मन के दर्शन करे बर गे हे और संत मन रथ में भेंट करिन तो मन ओकर दर्शन करे। अब देख, आधा घंटा करेक्ट तो हो गया। हाँ, ओकरो ध्यान घड़ी काटा डाली, मैं देखते जाऊँ। और समय की मर्यादा ध्यान में रखते हुए गायन वादन करे के, ये मर्यादा पुरुषोत्तम राम के गाथा हे। एकर सेती ये मंच के नाम मर्यादित मंच हे। और कितना सुंदर मोबाइल में भी बताइस फोन के द्वारा राम ह कि स्व सहायता समूह के द्वारा हाथों हाथ मन उठा ले भैया। मैं कहा बहुत बढ़िया बात है भाई। और अब ये आगे में भैया अंतिम भजन, अंतिम भजन के संग संग हमारी विराम और फिर आगे के कार्यक्रम में भाई राम ह संचालित करही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। आशीर्वाद देवत रहो। तुम्हार छत्र छाया, आशीर्वाद के छत्र छाया सर के ऊपर बरकरार रहना चाहिए। दया मया धरे रहो। दे हथेला तो हम धरे रहे। धन्य धन्य मैं धन्य प्रभु, पावा दर्श तुम्हार राम। धन्य धन्य मैं धन्य प्रभु, पावा दर्श तुम्हार राम। मम पूरब के भाग्य को कौन सराहनहार रामा। मम पूरब के भाग्य को कौन सराहनहार रामा। मैया। राजा दशरथ के ललना। राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया। 14 बछर वन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर वन म निकल गे संग म सीता मैया। तीन दिन निर्जला बिताइन, एक दिन सिरवेदपुर मा, तीन दिन निर्जला बिताइन। तीन दिन निर्जला बिताइन, एक दिन सिरवेदपुर मा, गंगा पार होके बस गे, 12 बछर ले चित्रकूट मा, गंगा पार होके बस गे, 12 बछर ले चित्रकूट मा। दंडक वन पंचवटी मा, दंडक वन पंचवटी मा, परण कुटी के छैया, जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया, जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया। 14 बछर वन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर वन म निकल गे संग म सीता मैया। लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। गोस्वामी तुलसीदास की जय हो। बोलो भाई सब संतन की जय, अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय, बस्ती नगर की जय, ग्राम देवी देवताओं की जय, श्री शीतला महामाया की जय, श्री ठाकुर देव महाराज की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय, लखन सिया रामचंद्र की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव शिव शंभो।